गुल्पा तिये हंगल, जिमि गुल्पा हे मत। ताय्‌नं पुजा दा सकल वैरा व्यापिनी विश्वमाता एकास्या क्षेत्री श्रेष्ठ प्रज्वाला दिवदिया गगनगुजा द्विभुजा मुक्त केशाका खोटंग बम्बद धारणी स्वरूपगा नमुनागा गुरु धर्म गुरु संघ तथैव गुरु दर्शन तस्मै श्री गुरुवे नमः। बिन्ति यानाः यानागु ज्या सफल जुइक भगवानथाय् स्वयं मिथाय् वया भगवानथाय् प्रज्ञा पारमितायात पुजा यावया भगवान छन्हुनि पुजा यानाः थ्व हे नं पुण्य व्रत च्वनाः थ्व हे पुण्य जगत संसार सर्व प्राणी उद्धार जुइमा, छेँय् च्वंपिं सकल परिवारपिं दक्वसिनं देशय् संसारय् सकसितं रक्षा जुइक थ्व हे पुण्य सकसिनं रक्षा जुइक पुण्य फल या लम्बसतु सर्वकर्म चुमेंचल श्रीं कुरुं हुं ह ह ह। अहो भगवान सर्वतथागत भजमामि मुञ्च बजि भव महासमयसत्तु। हाम्रो सेक्युरिटी सरहरू राम्रोसँग राखिदिनु। पाल तयाः लिपा अन फ्यतुइपिन्त मनूतय्त बांलाक मला। अले ब्वनादिसँ का। अद्य मासन अद्य श्रावण मासे धर्मासे गुंला थ्व पुन्हि गुंपुन्हियां पुण्येषु कालिक नाम संवत्सर श्री सूर्य दक्षिणायन, श्री सूर्य दक्षिणायन वर्षा ऋतु श्रवण नक्षत्र सौभाग्य जोगे, सौभाग्य जोगे भद्राकरण मुहूर्तके बालमण्डल कान्तिपुर महानगर अवस्थित भक्तिजन सकल बरा रक्षा उद्धार चन्द्र तारा मदादार सकल भक्ति परिवार रक्षा उद्धार सर्व रोग दुःख आव गुरुमानं चाहिँ दक्वसिया नामं याःगु जुल का। फुक्क दक्वसिया नामं झी चाहिँ थःगु नामं यानाच्वनागु जुल मला, व्रत च्वनागु ज्या। झीसं ला सुसु झी थः छेँ परिवारपिं लुमंकाः याःगु का नि। सकल परिवार रक्षा सर्व दुःख दशाग्रह शान्ति सकल परिवार गुत्यार परिवार व्रत खलः सकल ब्याखा, या सकल परिवार मन्ता शान्ति शान्ता शोभा, सकल लक्ष्मी हेरदेवी रिता, सकल परिवार रक्षा उद्धार काम टीका रामदेवी रेवती सकल परिवार रक्षा उद्धार सर्व दुःख दशाग्रह शान्ति सकल कार्य सफल काम। ओम सर सर श्री श्री सुरु सुरु किरि किरि कुरु कुरु पद पद श्री महामश्री गुरु श्री प्रज्ञा पारमिता भगवान सुन्यु जन पुस्तक भट्टारकाय चरण कमले ओं आहुम अर्घम प्रतीच्छ स्वाहा। ए, सेक्युरिटी साथीहरू, बाँस पनि का छ, औ, पखाना बी का नि, ह्याउँ सों पकाइबले म वइछु नि। छौ पखान देऊ का। कैलासे स्त्रीविलासे प्रमुदित हृदया ये च विद्याधनेन्द्रा त्रयमोक्षेन द्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे आयान्ता श्रोतुकामा असुरसुरगणा सिद्धगन्धर्वनागा यक्षाण्डा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा पूजा पञ्चोपचारेण त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानं श्रुतमं। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमो। स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं भिनाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं भिनाच्वंम्ह श्री आरती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं भिनाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकनातःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अमित्थं नाम यावजं बुद्धं शरणं गच्छामि। अमित्थं नाम यावजं धर्मं शरणं गच्छामि। अमित्थं नाम यावजं संघं शरणं गच्छामि। अमितं नाम यावज्जीवं प्राणातिपातो वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमितं नाम यावज्जीवं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमितं नाम यावज्जीवं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमितं नाम यावज्जीवं मृषावादा वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमितं नाम यावज्जीवं सुरामेरय मद्यप्रमादस्थानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। साधु। भगवान बुद्ध धर्मया संघया शरण वंसे स्वयम्भू भगवान, हारती माता, महामञ्जुश्री गुरु, अले सकल गुरुपिन्त वन्दना यासें थौं झी भगवान बुद्धयागु, भगवान बुद्धं क्यना बिज्याःगु पराक्रमया बारे वयेच्वंगु जुल। सुधन राजकुमार थौं बाखं वयेत्यंगु जुल। भगवान बुद्धं थाय् थासय् वनाः भगवान बुद्धं गु धर्मया खँ कनाः सकसितं धर्मया दुथ्याकाः सकसितं सत्यगु, तथ्यगु, अले धात्थेंगु गय् खः थन व्यवहारय् चले जुयाच्वंगु, उयो बारे उजागर यानाः क्यना बिज्यानाच्वंगु खः। हला। सत्यगु धर्म धकाः धाःगु थ्व हे खः। सत्यगु व्यावहारिक चले यायेगु थथे खः। मनूतय्सं व्यवहार थथे यानाः चले याःसा झीसं पुण्य कमय् याये फइ, झीसं धर्म कमय् याये फइ, मिथ्या दृष्टि लगे जुइ मज्यू धकाः चाहिँ नि भगवान बुद्धं थ्व कनाच्वनाच्वंगु खः। झी ला हला थ्व झीत छाय्धाःसा व्यवहार झीसं चले यानाच्वना। आः झी थन भगवानयो झी व्रत च्वनाच्वना। आः व्रत च्वनाच्वना नं झी चाहिँ नि दुने नुगलय् दुने गुलि नं झीसं व प्रार्थना यानाः झीसं व श्रद्धा झीसं मुंकाः व श्रद्धायात झीसं प्वंकाच्वनागु खः। व श्रद्धायात प्वंकेबलय् व श्रद्धा इकितिकि मसंक, मला, श्रद्धायात सुनानं संके मफय्क, श्रद्धायात सुनानं हानं चाहिँ नि व श्रद्धा लिकनाः मेगु श्रद्धा तये मफय्क। अथे झीसं व श्रद्धायात बल्लाकेमाः, श्रद्धा बल्लाकेमाः धकाः धयाः झीसं थ्व पहिला न्हापां झीसं यानाच्वनागु। मला, यानाः पुजा यानाः पापिंके झीसं शक्ति झीत छाय्धाःसा झीत हलचल याये मफय्क, श्रद्धायात हलचल याये मफय्क। अनेक किसिमं झीत मार वइ, व मारयात झीसं मारं थी मफय्क। मला, मार वयाः झीत छु याये धायेबलय् झीसं गय् श्रद्धा व मुंकाया, व श्रद्धायात झीसं सुनानं थी मफयेमा धकाः यानाच्वं। अय्‌बलय् लाक्क झीत सु वइ धायेबलय् मार वइच्वनी फु। मार वयाः झीत अनेक तनेक विचारत, म्वाःमरु विचारत वय्‌क बी। अय् म्वाःमरु विचारत वल कि व श्रद्धा गु वयाः झीके बल्लाना वःगु श्रद्धा, झीके क्वातुया वःगु श्रद्धा, उकिं यानाः झीसं क्लेशत मदय्‌का च्वइच्वनी फु। मला, झीके दुने च्वंगु क्लेश धाइ नि। ज्ञेयावरण, क्लेशावरण धाइ। अय् ज्ञेयावरण, क्लेशावरणयात झीसं बिस्तारं मदय्‌क छ्वयेत्यनागु अय् यानाच्वंगु अवस्थाय् झीत वइच्वनी फु। आः थन झीसं थन स्वयम्भू गुलि नं मनूत थौं पुन्हि धकाः वयाच्वंच्वन। मला, झीसं न्हापा न्हापा झी न्हापांनिसें नेपाः गाःयापिं मनूतय् चलन दु झी। मला, थःगु संस्कृति झीसं वइत न्ह्याका यंकाच्वनीगु। मला, थौं झीसं ब्याहा जानकीगु धकाः झीसं याइ। मला, झी क्वन्ति थौं वनीगु धकाः क्वन्ति वनीगु। हानं चाहिँ नि व सायात चाहिँ नि सायाः वनेत मिलय् यायेमाः धकाः दक्व मिलय् मालय् यानाः मला थौं यानाः कन्हय् झी सायाः वनीगु। अय् यानाच्वनी, अय् अवस्था। थौंया दिनय् वसपोल भगवान बुद्ध ध्यान यानाच्वंच्वं, वसपोल ध्यान यानाः भगवान बुद्धं अय् गुलिं वइच्वंगु क्लेशत, गुलिं वइच्वंगु झीत मारत, उइत मारत त्याकेत कन्हय् झीत अय् मार वःगु बारे मारं त्याकू, मार विजय याः भगवानं। हला, अन चाहिँ झी परिवारजनया मार, अन चाहिँ पिने बाह्य मार, अन द्यःया मार, अन मृत्यु मार धकाः अय् वइच्वनी। व मारं झीत जिते याये फय्क, झीसं मार वइच्वनी। द्यःथाय् वंसां माकलं काझाक लाक्कया मला पुजाभः स्यंका बी फु। का घय्‌म्ह चण्डाल माक जिगु फुक्क पुजाभः स्यंका बिल धकाः झीसं म्वाःमरु थौं फ्यात्त धाय्‌क नुगलं अय् चाहिँ माकया प्रति याना। हानं अय् बांमलाःगु विचारत मवय्‌कुसे बांलाःगु विचार वय्‌काः भगवानथाय् पुजाभः याना। जितः अनेक तनेक थ्व टाइमय् ला नां हे धर्म याःगु महिना, मला, श्रावण महिना, भाद्र महिना ला नां हे धर्म याःगु महिना, धर्म याःगु महिना झीत अनेक तनेक विचार वय्‌की ला। अय् विचारयात मवय्‌कुसे झीसं पुण्य कमय् याये धकाः धयागु पुण्य व झीगु पुण्य घः, उखुन्हु धाइथें पुण्य घः व पापया घः झीके दयाच्वंगु व पुण्य घलय् लः जाय्‌क तये थें पुण्य घलय् पुण्य जाय्‌क, हला, पुण्य जाय्‌क यंकाच्वनेमाः। अले व झ्यातुकेमाः। व हे झ्यातुगु पुण्य ज्वनाः ला झी, हला, अले गन वनेमाल? झीसं चाहिँ नि गु याःगु कर्मयात व कर्म ज्वनाः झीसं वने फइ। नां काइ मनूतय्‌सं व याःथें व कर्म गय् याःथाय् झी चाहिँ थन व्रत च्वनाः भगवानथाय् पुजा यानाः सारा समुच्चय या धर्म याःपिं पासापिं, धर्म याःपिं पासापिं, मला, गु सकलें अथे मिलय् जुयाः धर्म याःपिं पासापिं च्वनाः थौं धर्म याये खं, व्रत च्वने खं, मला। झीसं बांलाक बिचाः यानाः लछि आः थौं छु बच्छि वंगु दिं जुल। नि आः सूर्या भगवानया बाखं सूर्या एकचित्त यानाः न्यनादिसँ। ॐ नमः श्री मर्यादावलोकितेश्वराय बोधिसत्त्वाय महासत्त्वाय महाकारुणिकाय ॐ नमो रत्नत्रयाय। न्हापां श्री भगवान बुद्ध धर्म संघयात नमस्कार यानाव थनंलि उपोषध देवपुत्रं बिन्ति यात, भो भगवान, परापूर्व कालसं, पूर्वकालसं जुयावंगु सुजन राजकुमारयागु महात्म्य जिनेगु इच्छा जुल। आज्ञा दय्‌कुसे बिज्याहुने धकं बिन्ति यात। थ्वते उपोषध नाम देवपुत्रं बिन्ति यात। मण्डप नाम विहारं छगुलि दय्‌काव थ्व बोधि मण्डप विहारसं श्री नाम भिक्षुनं जिनराज श्री बोधिसत्त्व प्रभृतिं 18 द्वल भिक्षुगणपनि सभामण्डलसं च्वनाव उगु बेलसं जय श्री भिक्षुनं सद्धर्म कथा व्याख्यान आज्ञा दय्‌का बिज्यात। भो उपोषध देवपुत्र, छ महाज्ञानी, साधु खः, साधु खः, स्याबास, स्याबास। एकचित्त यानाव न्यँ, जिं न्यने तयागु दु। छं एक छन कन्त्यना आज्ञा दय्‌काव तल। थ्वते श्री भगवानया आज्ञा न्यनाव थनंलि दिनसं झिझीपनिसेनं सद्धर्मया कथा न्यने दये धकं धायाव मनसं हर्षमान यानाव चित्तन यानाव ल्हात हाज्वलपाव बिन्ति यात, भो गुरु शाक्यमुनि, जिपनिसेनं अतिनं इच्छा जुल, सुधन राजकुमारया खँ आज्ञा प्रसन्न जुसे बिज्यायेमाल धकं बिन्ति यात। थ्व बेला श्री भगवानं मुसु मुसु न्हिलाः आज्ञा दय्‌का बिज्यात, भो आनन्द भिक्षु, थ्व वीर संघनं सभा लोकपनिसेनं गथे धालसा परापूर्व कालसं धर्मवतीपुर नगर छगुलि दयाच्वन। थ्व देशसं धनराजा धयाम्ह छम्ह वसलपाः च्वंगु दु। थ्व राजा जुइ गथिनम्ह धालसा नीतिशास्त्रं पारंगत जुयाच्वंम्ह, हनं सम्पूर्ण सत्य शत्रुपनि जयलपाल यानाव प्रजालोकपनिस्त सुखनं प्रतिपाल यानाव राज्यलक्ष्मीनं परिपूर्ण यानाव च्वन। सप्तरत्न परिपूर्ण जुइका बिज्याकम्ह। गथिनम्ह गु सप्तरत्न धालसा न्हापां हस्तिरत्न, अश्वरत्न, मणिरत्न, चक्ररत्न, स्त्रीरत्न, गृहपतिरत्न, परिनायकरत्न, थ्वस न्हय्सःगुलि रत्नं परिपूर्ण जुया बिज्याकम्ह। हनं चतुरंग बलं संयुक्त जुयाव च्वन। छु छु धालसा न्हापां किसिया बल, सलया बल, ऊँटया बल, अक्षौहिणी सिपाइँया बलं संयुक्त जुयाव बिज्याकम्ह। हनं गुण बलं ज्ञानवन्त, सिद्धिवन्त, ऋद्धिवन्त, चतुर जुया बिज्याकम्ह। थथिनम्ह राजाया स्त्री धर्मावती धकं नाम प्रख्यात जुयाव च्वन। सुलक्षिण देवी सहित याना बिज्याकम्ह जुल। हनं थुगु रानीया स्त्रीया लक्षणनं संयुक्त जुयाव सत्य धर्मसं च्वनम्ह, अत्यन्त सुन्दरी तेजवन्त पतिव्रता धर्मसं च्वनम्ह थथिनम्ह स्त्रीनं सहित यानाव च्वन। हनं थुगु धनराजाया मन्त्री धनदत्त धकं नाम जुयाच्वन। अतिनं ज्ञान बुद्धिवन्त पारंगत जुयाच्वनम्ह, हनं सुपारंगत धकं नाम जुयाच्वनम्ह कोतवालपनिसेनं सहित याना बिज्याकम्ह। हनं थुगु धर्मवतीपुर नगरसं गथे च्वन धालसा 32 योजन भुन जन दु दयाव च्वन, 12 योजन ब्या दयाव च्वन। हनं न्हय्गू पर्खालं चाक उइका तया दु, न्हय्गू खाल म्हुया तःगु दु। पुखुलिनं चाक उला च्वंगु। गथिनं धालसा देशसं महाजन गणपनि असंख्य दयाव च्वन। हनं ज्योतिष ब्राह्मणपनिनं असंख्य बास याना च्वंगु दु। हनं थ्व देश बाहिरसं 12 योजन पाकगु महानिरञ्जन वन छगुलि दयाव च्वन। हनं थुगु वनान्तरसं दथुसं पुखुलि छगू दयाव च्वन। थुगु पुखुया समीपसं जुगान्त ऋषीश्वर धाइम्ह सिद्ध जोगी छम्ह जोग यानाव च्वंगु दु। हनं थुगु वनसं नाना प्रकारया झंगः पंक्षीपनि, सिंह, किसि, भालु, चल्ला, गैंडा, तेरु आदि असंख्य बास याना च्वन। हनं नाना प्रकारया स्वान ह्वयाव च्वन। हनं जातन जातया सिसाफलं सयाव च्वन। थथिनगु मनोहर जुयाच्वंगु वनान्तरसं संयुक्त जुयाव च्वन। हनं थुगु धर्मवतीपुर नगरसं सारक फलक धाया नाम ब्याधा निम्ह दाजुकिजा फुकी च्वयाव च्वंगु दु। देशया बाहिरसं बास याना च्वन। थ्व ब्याधा निम्हस्यां न्हिथं न्हिथं वनान्तरसं वनाः नाना प्रकारया पंक्षीगण पशु नं यात, बल्लाः नं कय्काव, थ्वपनिसिया मचात कयाव मांस भोग यानाव थःगुलि जीव प्रतिपाल यानाच्वन। थ्व बेलस धर्मवतीपुर नगरसं महा सुभिक्षि जुयाव च्वन। थुगु प्रकारं धनराजा थःगु राज्यय् नं बिचाल यानाव ताःकाल सुखभोग यानाच्वन। थथे च्वनाः नं च्वंच्वं छन्हुया दिनसं धनराजा जुलसां नं रात्रिया समयसं थःगु स्त्री धर्मावतीया ख्वाल स्वयाव आज्ञा दय्कल, भो स्त्री धर्मावती रानी, थनिया दिनसं जिं छता ल्हाये, गथे धालसा झी राज्यसं सुख आनन्दनं च्वनागु ताःकाल दत। हन बैरी नं धालसा पराजय याना जिते याना च्वना महासुखनं च्वना। हन बलं पराक्रमं अक्षौहिणी सिपाइँनं संयुक्त जुयाच्वन। भो स्त्री जन कर्म छता अभाग्य, जि कर्म छता अभाग्य, गथे धालसा कुलया रत्न पुत्र सन्तान छम्ह मदयाव महा दुःख जुल धकं थः कपालसं थमनं दायाव महा दुःख भाव यानाव धर्मवती रानीयात आज्ञा दय्कल। भगवान बुद्धं कना बियानाच्वंगु खँ हला। भगवान बुद्धं कना बियानाच्वंगु छा सुधन राजा राजकुमारी जिं खँ कने त्यना, छिमिसं एकचित्त याना न्यँ धकाः धया सारा भगवान बुद्धं अय् कनाच्वंगु खः। अले वया खँ अथे कना बोधि मण्डप धाःगु बोधगया, आः थौंकन्हय् झीसं बोधगया धाइ हला। बोधगया धकाः धाःगु थासय्, अन बोधगया धाःगु सुं नं वं जुइ, झी चाहिँ नि भगवान बुद्धयागु झीसं प्यंगू अय् ततःधंगु थाय् झीसं मानय् यानाच्वनी का। पहिला न्हापां झीथाय् लुम्बिनी का हला। अले बोधगया का, अले सारनाथ का, अले कुशीनगर का, प्यंगू का, चार धाम धाइ नि मेपिन्थाय् मला। झीसं नं चार धाम धाःथें अथे याःगुलिं अन बोधगया धाःगु वसपोल भगवान ध्यान यानाः अन हे च्वनाः वसपोलं बोधगयालय् च्वनाः ध्यान यानाः वसपोलं बुद्धत्व प्राप्त याःगु। अय् थाय्‌त व बोधगया धकाः धाःगु। आः थौंकन्हय् अन तःधंक मन्दिर दय्काः अन च्वनाच्वंगु दु, बोधि मण्डप बिया का। अन च्वनाः जिनराजश्री बोधिसत्वं न्यनाच्वंगु। भिक्षुं कनाच्वंगु। जिं थें न्हापा न्हापा जिं थथे न्यनातयागु दु। गु व न्यनातयागु जिं भगवान थें समय छगू जिं न्यनातयागु एक समय धकाः धाइच्वं अय्‌जुया। छगू समय धकाः धाइच्वं। अय् समय, अय् अवस्थाय् जिं न्यनातयागु दु धकाः वं व भिक्षुइत कन। अले वं नं हानं मेम्ह जिनराजश्री बोधिसत्वं नं मेम्हय्‌सित कन हला। छु यानाच्वं धाःबलय् गुरुं नं शिष्ययात कन, चेलायात मखु ला। हानं व चेला कने गुरु जुया वल, वं नं अथे कन, अथे कना कना लिपा वया उपगुप्त धकाः नां जुयाच्वंम्ह भिक्षु। उपगुप्त धकाः नां जुयाच्वंम्ह व भिक्षुं नं अशोक महाराजयात कन। अले अशोक महाराजं रेकर्ड यानाः तल मला। अले रेकर्ड यायेगु चलन जुल, छाय्‌धाःसा जुजुपिसं ला दक्वं स्यू नि। इमिसं रेकर्ड यानाः लिपाया लागि ज्या वइ धकाः व अशोक महाराजं अथे यानाः रेकर्ड याःगुलिं यानाः व अशोक महाराजं अथे रेकर्ड तयेगु व यायेगु यानाः नि झीथाय् थन नेपालय् नं अशोक महाराजा बिज्याःगु दु धाइ। अशोक महाराजा बिज्याःगु दु धइगु छगू प्रमाण छु धाःबलय् झीसं फुलचोकी थुर मला, यलय् प्यंगः थुर दु, अशोक चैत्य धकाः ततःगु थें स्वयम्भू दय्कातःगु थें का हला। अथे दय्कातःगु, स्वयम्भू नं न्हापा अथे दय्कातःगु खः। स्वयम्भू दय्कूबलय् नं चप्पा धाइ नि चा हला, कुनं चा तुयाः पाँय् पाँय् तप तप पाँय् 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 तयाः ढिस्को यानाः अन च्वय् अक्व गार्डन तयातःगु। अय् प्यंगू दु। अले हानं मेगु चैत्यत दु हला। थन न्ह्यःने च्वंगु चैत्य नं पुलांगु पुलांगु चैत्य दइ हला। व चैत्य उ अवस्थाय् द्यःया मूर्ति तयेगु चलन मदु। भगवान बुद्धं मूर्ति दय्के मते, जिगु मूर्ति दय्के मते धकाः धयाबिज्याःगु जुयाः मूर्ति तयेगु चलन मदु। अले मूर्ति तयेगु चलन मदुनि अशोक चैत्य धायेगु चलन दु। मला, झीथाय् पुलां पुलांगु थासय् अय् चैत्यत दु का। द्यः मदु चैत्य, व ग्वाखं प्वाःचा व जक दु। अय् चैत्य दु। व अय् चैत्य वसपोलपिसं गय् धाःबलय् यक्व हे लाखौं मनूत मखुला, आः उलिमछि स्याःगुलिं यानाः यक्व हे का। अय् चैत्य छगः छगः मनूया नामं चैत्य दय्काः दक्व मनू तरे जुइमा, सकस्यां भिं जुइमा धकाः वसपोलं अय् तयाः नि झीगु लुम्बिनी व अशोक पिल्लर धकाः झीसं आः खनाच्वनाच्वंगु मला। व अशोक महाराजां थन हे भगवान बुद्ध जन्मे जूगु खः, थ्व हे थासय् जन्मे जूगु धकाः धयाः वसपोलं अन तयाबियातःगु। अय्‌जुयाः हिद बुद्ध जाते धकाः धयाः अन वसपोलं तइथकूगु जुयाः अन व थौं झीगु नेपालय् बुद्ध जन्मे जूगु धइगु प्रमाण अन तइतःगु झीसं थुइकेमाः। अथे यानाः झीसं सीका हयाच्वँ। खँ कना हयाच्वंच्वन सुधन राजकुमारीयागु खँ। धर्मवतीपुर धकाः धाःगु देश छगू दयाच्वंच्वन। व धर्मवतीपुर धाःगु देश गय् च्वं धाःबलय् तसकं बांलाः धाःगु हला। 12 ब्या दयाच्वन धाः, तसकं हे तःधंगु ब्या दयाच्वंच्वन। अले ब्या नं हला, खुन्हु ब्या नं हला, थुखे पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण अथे ततः ब्याक्क दयाच्वंच्वंगु तःधं। अले गय् धाःसा अन चाहिँ छचाःखेलं पःखाः नं उइकातःगु धाः, पःखाः नं चाःहुकातःगु धाः। पःखाः नं गय् धाःसा झीसं आः थन चाइनाय् स्वल धाःसा ग्रेट वाल धाइ नि मखु ला, ग्रेट वाल धकाः नं अथे चाःहुकाः चाइनायात घेरा यानातःगु दु का। अले अन गाः मुया तयातःगु दु। अथे खाल मुया, गाः मुया, पुखू दय्काः सुं नं शत्रुपिसं दुने वयाः हमले याः मफय्क धकाः याना दय्कातःगु दु। व धर्मवतीपुर धाःगु देश। अन धनराजा धकाः नां जुयाच्वंम्ह धनराजां राज्य चलाय् यानाच्वंगु। अले वया सिपाइँपिं गुलि दु धाःबलय् अक्षौहिणी सिपाइँ, 16 लाख सैन्य सिपाइँपिं दु। आः झी देशय् ला 16 लाख दु ला झी, मखु ला, 1 लाख, 16 लाख सैन्य सिपाइँ दु, यक्व दु धकाः। थौंकन्हय् चाइनाय् उलि मरु। अय् 16 लाख धाःगु सैन्य सिपाइँ धाःगु। अले वया धन सम्पत्ति ऐश्वर्य यक्व दु धाःगु। धन सम्पत्ति ऐश्वर्य यक्व दयाच्वंच्वंगु दु। हला, वया न्हय्गू धन सम्पत्ति, सप्तरत्न धाःगु, सप्तरत्न, हस्तिरत्न, हला, हस्तिरत्न, मणिरत्न, अश्वरत्न, परिनायक रत्न, स्त्री रत्न, थ्व न्हय्गू सप्तरत्नं परिपूर्ण जुयाच्वंगु धाः। न्हय्गू सप्तरत्न, हला। रत्न धाःगु सिलनी, हला। रत्न धाःगु मणि, अय् मणि दयाच्वंच्वंगु धाः। मिस्त नं बांबांलाःपिं यक्व दयाच्वंच्वंगु का, हला। मिजंत नं बांबांलाःपिं दयाच्वंगु। अन चाहिँ सल किसि नं यक्व दु का, सल नं यक्व दु का, हला। धन सम्पत्ति, हेरा मोती माणिक पन्ना जवाहर नं यक्व दयाच्वंच्वंगु। अय् व देश, व देशय् धनराजां राज्य चले यानाच्वंगु। व देशय् जंगल छगू नं दु धाःगु, तःधंगु जंगल, जस्तै झीथाय् चितवनय् जंगल धाःथें थन व देशय् नं तःधंगु जंगल दु धाःगु। व जंगलय् अन यक्व हे वनजन्तुपिं दु धाःगु। झंगः पंक्षीत, मखु ला, सिंह, भालु, चितुवा, गैंडा, अय्‌पिं यक्व वनजन्तुपिं दु धकाः धयाः कनाच्वंगु। अले अन वनजन्तु दु थें अन ज्योतिष पण्डितपिं नं यक्व बास यानाच्वंच्वंगु दु धाःगु व देशय्। अन देशय् सारक फलक धकाः नां जुयाच्वंच्वंपिं ब्याधात निम्ह नं दु धाःगु। व सारक फलक धकाः नां जुयाच्वंपिं ब्याधातय्‌सं छु याइगु ले? इमिसं न्हिन्हिसिया वनजन्तुपिन्त कय्‌काः व बल्लाः धाःगु बाणं कय्‌काः इमिसं आहार यानाच्वंच्वन, हला। वनजन्तुत आहार यानाः, ब्याधातय्‌गु ज्या छु, हला, ब्याधा धाइपिनिगु ज्या। अथे यानाः व यानाच्वंच्वन। अन देशय् सुख आनन्द जुयाच्वं। ब्याधा धाःगु सिल मखु ला? ब्याधा धाःगु सिकारी, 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 सिकारीत, सिकारी कय्‌कीपिं, बन्दुक कय्‌काः जुइपिं सिकारीत। अय्‌पिं सिकारीत निम्ह दु धकाः धाःगु, मखु ला? अय्‌पिं अन बास यानाच्वंच्वंगु। अले व धर्मवतीपुरय् धनराजा व धर्मवती रानी धाःगु। धनराजा, व देशया नां धनराजा जुल। वया कलाःया नां, महारानीया नां धर्मवती रानी धकाः नां बियातःगु का। हला, व नं तसकं हे बांलाः, नकतिनि 16 दँया बैस जुयाच्वंच्वंपिं, हला, राजा रानीपिं सुखं आनन्दं देशय् शासन चले यानाच्वंगु, न्याय नीति प्रतिपादन यानाः धर्मं राज्य चले यानाच्वंगु, आः सुख जुयाच्वंगु दु, व देशय् सुख जुयाच्वंगु दु। तर छन्हु चान्हय् छु जुयाच्वन धाःबलय् व धनराजाया मतिइ मतिइ छु वनाच्वन, यःमांसा आः दक्व आनन्द सुख, हला, सन्तान मरुलिं दुःख का। जितः सन्तान छम्ह दुसा गुलि दुःख धकाः धयाः थःगु कपालय् थःम्हं दाल। सन्तान छम्ह दु जूसा थ्व दक्व नं परिपूर्ण जुयाः नं सन्तान छम्ह नं मदयाच्वन, परिपूर्ण मजू। आः छु याःसा जुइ, आः गय् याःसा जुइ, हे महारानी धकाः निम्हय्‌सिया सल्लाह याः। थ्व बेलस थः स्वामी धनराजां नं महा दुःखं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव धर्मवती रानीं नं बिन्ति यात, व स्वामी, जि नं दुःख, थ्व गर्भ व्यर्थ, छाय्‌नं धालसा स्त्री जाति जुयाव गर्भवास सन्तान मदुया छु गति, सन्तान मदुसेंलि परलोकसं जलदाता, अन्नदाता, पिण्डदाता दइ मखु, मदतसा स्वर्गवास लाइ मखु। हनं थ्व राज्य छु प्रयोजन? भूमियात लःल्हाना तये थके माल, बिना कुलपुत्र मदय्‌कं मज्यू धकं। भो स्वामी, गु कर्म यानानं धर्म दान यानानं पुत्र छम्ह निं दय्‌के जुक्ति जत्म उपाय मदु ला? सन्तान मदुसेंलि झिझी वृद्धावृद्धि जुयाव मृत्यु जुयावन धाःसा मोक्षपद लाइ मखु थुका। राज्य नं थिर जुइ मखु, झीया सुख आनन्द नं दइ मखु। भो स्वामी धकं निम्ह स्त्री पुरुषया थिथि खँ ल्हानाः उखुन्हुया रात्रि नं सुडाकिला विलास यानाव रात्रि हनाव बिज्यात। रानीं नं अथे धाइच्वन, खः खः महाराज, जितः नं तसकं हे दुःख ताल। छःपिसं गु दुःख प्वंकाः जितः कना बिज्यात। जिं नं अथे दुःख, जिगु थ्व गर्भय् व्यर्थ जुल। मचा मदय्‌का च्वनेमाःगु व्यर्थ, हला, मचा मदुत छु धाइ मिसापिन्त, हला। अथे वं थमं तुं धया च्वनाच्वन। गर्भ व्यर्थ जुल जि, स्त्री जाति जुया च्वनाच्वनागु। जिके सन्तान मरु, गर्भवास मदुया निंतिं अले झीत छु गति जाइ, हला, झीत छु गति जुइ धाःबलय् परलोक वनीबलय् सीगु अवस्थाय् नं झीत जलदाता, हला, जल बीपिं, जल दान याइम्ह, हला, सीबलय् मनूतय्‌सं यानि जल दान याउ, हला, पिण्ड दान याउ धकाः, श्राद्ध याउ धकाः धयाः अनेक तनेक धाइच्वनी। अय्‌पिं नं मरु। झीसं गुलि नं धन सम्पत्ति थन दयाच्वंगु, अय् गुलि जक धन सम्पत्ति दु, मखु ला? अय् दक्वं भूमिइ त लःल्हाना वन। ना धकाः अन तुं भूमिइ तुं लःल्हाना। छु जुइ धाःबलय् चा जुइ। न्ह्याक्व सम्पत्ति दःसां छु याये, चा जुया वनी। सुइतं नं सुइतं ला ब्याथुके माःनि। छेँ झीसं व ब्याहा यानाः झीगु कुल धर्म चले यायेगु कारण छु धाःसा झीसं धन सम्पत्ति कमय् यानातःगु दक्वं लःल्हाना थके ना। थ्व छन्त ब्याथुकौ ना धकाः धयाः त्वःताः अले झी वनेगु। मखु ला, व नत्रसा चा जुया वनी धन सम्पत्ति। अय् जुइ धकाः धयाः व महारानीं नं थःगु दुःख महाराजयात प्वंकल, महाराजं प्वंकल। अले छु याये ले, छुं उपाय मदु ला थ्व? छुं न छुं उपाय छगू याये माल। गय् याःसा जि गुकथं याये, छगू न छगू उपाय दइ नि मस्त का धयागु। मखु ला, छुं नं भगवानपिनिगु प्रार्थना यायेगु, पुजा यायेगु, भाव यायेगु, दान यायेगु, अष्टमी व्रत दनेगु छु उपाय दु, व छकः याना बिज्याये माल धकाः निम्हय्‌सित सल्लाह यात। कन्हय् खुन्हु झी थ्व उपाय यायेगु नि धकाः धयाः उखुन्हुया रात्रिकाल हनाः निम्हय्‌सित सुरत क्रीडा विलास यानाः रात्रि हन धा। तनंलि प्रातःकाल जुसेंलि श्री सूर्य उदय जुसेंलि पर्वत नं उदय जुल। धनराजानं थव मालगु नित्याचार पुजा याये धुंकाव थुलि मनसं भालपु आव जिं गुरु पुरोहितं उपाध्याययाके उपदेश मयासें मजिल धकं भालपाव गुरु उपाध्याय सर्क छ्वयाव धनराजानं आज्ञा दय्‌कल, भो पुरोहित गुरु उपाध्याय छलपोलपिं, थन सःतागु मेगु कारण मखु, झी सँया राज्य सः धालसा राज्यलक्ष्मीनं संयुक्त जुयाव सुभिक्ष जुयाव च्वन। सन्तान छता मदु, थुया निमित्तिनं जिं महादुःख यानाव च्वना। आव सन्तान दय्‌केत छु उपाय मदु ला? गु कारण उपकार यानाः सन्तान दय्‌के धकं आज्ञा दय्‌क बिज्यात, बिज्याहुने धकं आज्ञा दय्‌कल। थ्वते धनराजाया आज्ञा न्यनाव गुरु पुरोहितं आज्ञा दय्‌कल, भो महाराज, कुलपुत्र छम्ह सन्तान दय्‌केगु कर्म मेवता याये म्वाल। श्री मर्यादा अवलोकितेश्वरया अष्टमी व्रत, अमोघपाश लोकेश्वरया धर्मव्रत धरलपिव अनं थुगु धर्मवतीपुर नगरया बाहिरसं हिति मण्डप फल्चा दय्‌काव बिज्याहुने। थ्वते यायेनं पुण्यनं तत्कारणं छलपोलया सुकुल पुत्र लाभ दइव। भो धनराजा, छुं छुं धन कासे बिज्याये मते धकं बिन्ति यात। थ्वते पुरोहित गुरु उपाध्यायपनिसेनं आज्ञा दय्‌कगु न्यनाव धनराजानं धनदत्त मन्त्रीयात आज्ञा दय्‌कल। भो मन्त्री गुरु पुरोहित, छलपोलपनिसेनं आज्ञा दय्‌कू थें शुक्ला अष्टमी व्रतयात सामग्री सकतां तालाकाव ब्यु धकं आज्ञा दय्‌कल। थ्वते धनराजानं आज्ञा दय्‌काव गुरु पुरोहितं आज्ञा दय्‌कू थें शुक्ला अष्टमी व्रतया विधि विधानं मालकु सकतां तयार याना ब्यु। थ्व बेलस मन्त्री धनदत्तं बिन्ति यात, भो महाराज चक्रवर्ती, छलपोलया आज्ञा थें गुरु पुरोहितं वचनया थें शुक्ला अष्टमी व्रत विधि विधानं मालकु सामग्री तयार याये धुन धकं बिन्ति यात। थ्वते धनदत्त मन्त्रीया बिन्ति न्यनाव राजानं आज्ञा दय्‌कल, भो मन्त्री, आव धर्मवतीपुर नगरसं च्वंपिं जोग्य जोग्य प्रमाण जाति विशेषनं स्वयाव धर्मव्रत दने वयाव पनि सकलेनं वयाव धकं धर्मवतीपुर नगरसं च्वंपिं सकल प्रजा लोकपनि दय्‌कि धकं आज्ञा दय्‌कल। थ्वते धनराजाया आज्ञा न्यनाव मन्त्री कोतवाल महाजनपनिसेनं धर्मवतीपुर नगर वयानाव घण्टा घोषणा यानाव त्वाःतपनि नन्तापतिनं धाल। व धनराजा धर्मवती रानीया निम्हय्‌सिया उपाय कौशल्य छ्वयासा जि धाःबलय् गुरु पुरोहित हला, अय्‌पिं ज्योतिषपिं सःताः न्यनेमाल थ्व। इमिसं छुं उपाय बी नि, मचा दइ मदइ, छु याःसा जी, गु याःसा जी धकाः धयाः, अय् उपाय याये धकाः धयाः अले गुरु पुरोहितपिन्त सःतकल। सूर्य उदय जू गन धाःबलय् पर्वत उदय जू धाः। झीसं पर्वत उदय जू, झीसं न्ह्याबलें खनाच्वनी का, पर्वतं सूर्य उदय जुइ। झी नेपालय् स्वयेबलय् द्यः ला हला, सूर्य उदय जुइबलय् छु ला पर्वतं वःगु थें च्वनी का झीत। झीत पर्वतं वःगु, सूर्य पर्वतं उदय जुयाः वःगु खः ला मखु ला? सूर्य ला समुद्रय् च्वंपिन्सं समुद्रं थाहां वः ला धाइथें च्वनी। समुद्रं, सूर्य ला समुद्रय् मला, बाय्‌रं समुद्र खाली जुयाच्वनी। तापाक न्ह्याथाय् स्वःसां नं लः हे लः जुयाच्वनी। अन ला लखं स्वारर समुद्रं नं सूर्य थाहां वइच्वनी का। आः झीथाय् गनं थाहां वइ ले? हिमालय पर्वतं थाहां वइ का ला? हिमालय पर्वतं सुर्र सूर्य थाहां वः थें जुयाच्वनी। अले अय् धकाः धाइच्वं। सूर्य पर्वतं उदय जुयाः थाहां वः। अले अनं स्वारर थाहां वल। अनं वयेव अले गुरु पुरोहितपिं सःतक छ्वल, मन्दिरय् काजी दरबारपिं सकलें सःतल। अले ज्योतिषपिं नं सःतल, सःस्यूपिं सकसितं सःतल। आः छु याःसा जुइ? मचा सन्तान दय्‌केमाल। पूर्ण जुयाच्वन, सुख दक्वलय् नं सुख जुयाच्वन। सन्तान मदय्‌काच्वन ज्यू ला? आः गय् यानाः नं सन्तान दय्‌केमाल धकाः धायेव इमिसं स्वल थःगु शास्त्रय्, हला। सन्तान दय्‌केत छु याये मालेसा धकाः धयागु थःगु शास्त्रय् च्वयातःगु दु नि, हला। व शास्त्रय् च्वयातःगु अनुसारं का महाराज, छपिसं सन्तान दय्‌केत छुं हे याये म्वाः, हला। छपिनिगु गुखः चिन्ह धाइ नि, हला, झीसं जात। अय् दक्व स्वयाः छपिनि छुं हे धन्दा कयाबिज्याये म्वाःल। छपिनि सन्तान दय्‌केगु खःसा अष्टमी व्रत दय्‌केगु, अले छपिनि थाय् थासय् हिति, मण्डप, फल्चा, अले अय् फल्चा दय्‌केमाल। न्हापा न्हापापिन्सं दय्‌कातःगु कारण हो। थाय् थासय् झी नेपालय् फल्चा दु नि, मला। गय् गय् फल्चात दु, मला। थाय् थासय् दु। थन स्वयम्भू थाहां वःसा ग्वःगु फल्चा तरे याना वयेमाः, मला। क्वय् थाहां वये साथय् फल्चा, न्हापा न्हापा नं यक्व दु। अझ फल्चा ग्वःगु मदय्‌के धुंकल, मला। भुइख्यलय् निगू फल्चा दु। भुइख्यलय् थाहां वये साथं न्ह्यःने अन फल्चा निगू दु का। व फल्चात झीसं पुलांगु फोटोय् स्वये दु, अन फल्चात निगू दु का। व फल्चा दय्‌कूगु कारण छु धायेबलय् अथे सन्तान दयेमा, जिमि छगू कीर्ति तयेमाल, मला। कीर्ति झीसं तल धकाः धाःसा व कीर्ति लिपा थ्यंक झीसं झीगु सन्तानत गुलि नं वनाच्वनी, इमिसं सन्तानतय्‌सं उइत पलिस्था पुजा याना तइ। पलिस्था पुजा नं यायेमाः का। व सितिकं झीसं अथे दय्‌कल धकाः न्ह्यःने लाःपिं च्वं वइपिं मखु ला, झी चाहिँ भूत प्रेत पिशाचत वया च्वं वइच्वनी का। तर अय्‌पिं मखु, मला, सुं नं मनूत आवश्यक जूपिं, गनं चाहिँ परदेश वनीपिं, गनं थन दर्शन याये, अय्‌पिन्त उकिया लागि व याःगु, उकिया पुण्यद्वारा सन्तान दयेमा धकाः। सन्तान दयेमा धकाः अथे पुण्य याइगु। गुम्हेस्यां साइत छ्व नकेगु। हला, सन्तान दय्‌केत साइत छ्व नकेगु। ततःधंगु पुण्य धर्मकर्म यायेमाल धकाः धाःसा थन नेपाःयापिन्सं छु याइ धाःबलय् जि पज्रां छकः न्यायेके माल। पज्रां छकः न्यायेके माल। छाय् धाःसा भगवान बुद्ध छकः छेँय् बिज्याके माल। भगवान बुद्ध ला आः झीसं 2500, 2600 वर्ष दयेधुंकल भगवान बुद्ध ला मरु। तर भगवान बुद्ध हे धकाः झीसं भाःपा दय्‌काः स्वयम्भुइ व भगवान बुद्ध स्थापना यानातःगु व भगवानयात छकः जिगु छेँय् स्वयम्भुइ बिज्याके दःसा, हला, गय् महाउत्साह जात्रा यानाः बाजं थानाः सारा अन चाहिँ बिज्याकाः अले मनूतय्‌त दान यायेगु छु धायेबलय् जाकि वा, छ्व, कनि, मखु ला, मुस्या, पज्रां दान धाइ नि, मखु ला, पज्रां। अय् पज्रां नं छुबलय् व भगवान बिज्याकी धाःबलय् पज्रां छन्हु न्ह्यः बिज्याकीगु का, हला। पज्रां छन्हु न्ह्यः भगवानयात छेँय् बिज्याकाः दुकानाः अले पज्रां कुने कन्हय् सुथय् न्हापां दानशाला खोले यानाः मनूतय्‌सं दान काः वइ का। जाचक, आचार्य, हला, अतिथि अभ्यागत सकलें का, हला, भिक्षुपिं, अन लामापिं सारा दक्वसितं नं दान यायेमाः। छु दान यायेमाः? जाकि, वा, छ्व, कनि, मुस्या, मखु ला, चि, अन छु छु दान इच्छा दु, हला, आः थःगु सन्तान, शाखा सन्तान दक्वसितं लाइन तयाः फ्यतुनाः अन चाहिँ दान काः वइच्वनी। अले भगवानयात आसन दय्‌काः च्वय् दय्‌काः तइतल, हला, मञ्च दय्‌काः भगवानयात तापाकंनिसें भगवान खनी का। मञ्चय् दुने बांलाक छाय्‌पियाः भगवानयात तइतल। अले व भगवान तयाः अन भगवानया तलं सकलें सुरु सुरु दुहां वनाः लुखा दय्‌काः अन तलं दुहां वनाः दानशाला काः दान काइच्वनी। पज्रां कुने तिनि। आः पज्रां कुने दान याये न्ह्याम्हस्यां दान का, सुथंनिसें बहनी तक आः तक नं झी चलन दनि नि, हला। ताःले पज्रां दान याये, पज्रां दान याः वइ नि थन, स्वयम्भुइ वयाः। आः नं चलन दनि, स्वयम्भुइ वयाः पज्रां दान याइ, छेँय् छेँय् वयाः, मला, गुरुजुपिं सकलें दान काः वइच्वंगु दइ, आचार्य भिक्षुपिं, मला, सकलें दान काः वइ। अथे दान बीगु चलन झीगु खः। अय् यात धकाः धाल धाःसा छपिनि कुलपुत्र दइगु खः धकाः धयाः धाल। अले कुलपुत्र सन्तानत दइ, न्हापा न्हापा काय् मचा मदयाः तसकं दुःख जुइ का मनूतय् नि। म्ह्याय्‌मस्त दइच्वनी, म्ह्याय्‌मस्त दइ छम्ह दइ का, हानं म्ह्याय् दइकी, हानं न्ह्याकाः तःम्ह ग्वःम्ह ला खुम्ह म्ह्याय्, न्हय्‌म्ह म्ह्याय्, हला, अझ छम्ह काय् दइ ला धयाः आशा याइ का मनूतय्‌सं। हानं काय् दइ, हानं म्ह्याय्। मनूतय् तसकं हे दुःख का, काय् मचा। व ला भगवानं चाहिँ छु याइ धकाः धाःसा, झीके निगू किडनी दु का। किडनी दनि मखु ला थन, किडनी निगू दनि, छगू पुरुष रत्न धकाः धाइ, छगू स्त्री रत्न धाइ का। हला, निगू किडनी, छगू स्त्री रत्न, छगू पुरुष रत्न धाःगु का। हला, व निगू किडनी नं छु धकाः धाःबलय् मिजंम्हय्‌सिके मिसा नं दु का। हला, मिसाम्हय्‌सिके मिजं नं दु का। अय् धाःगु निगः किडनी धाःगु का। हला, निगुलिं नं मिसाम्ह व मिजंम्ह निम्हय्‌सिके दु। व निगः निगः किडनी निम्हय्‌सिके नं दइच्वनी नि। हला, छगः किडनी दुपिं मनूत कम हे दइ का। निगः हे किडनी दयाच्वनी का। पुरुष रत्न, स्त्री रत्न निम्हय्‌सिके हे अय् दइच्वनी। अले छु धकाः धाःबलय् मचा बुइबलय् नं कि म्ह्याय् बुल, कि काय् बुल। म्ह्याय् दयाः नं म्ह्याय् बु, काय् दयाः नं काय् दु। अय्‌जुयाः व निम्हय्‌सिके अय् पुरुष रत्न, स्त्री रत्न धकाः दइच्वनी। अले काय् मचा मदयाः तसकं दुःख जुयाच्वंगु। काय् मचा मदयाः दुःख जुयाच्वं, व यात धकाः धाःसा जुइ धकाः धायेबलय्, अले अथे यायेमाली का, अले दान धर्म यायेत, अले अष्टमी व्रत दनेत यायेमाली धकाः कासा गुरु पुरोहितसं गय् धाल अथे या धकाः मन्त्रीत। ए मन्त्री सः, त्वाःचापतिं नन्चापतिं च्वय्‌का हुँ सा छं धकाः धया। अले त्वाःचापतिं नन्चापतिं च्वय्‌का हुँ, च्वय्‌का हुँ, नाखिं च्वय्‌कि, नाखिं बाजं थारा, ए धाः, नाखिं च्वय्‌कि ले छं धाःगु छु धाःसा, सारा सित धाइबलय् सा छं धकाः धाःगु। हला, नाखिं बाजं थानाः अन च्वय्‌का वन। थाय् थासय् वनाः महाराजा हुकुम जूगु दु, महाराजा हुकुम जूगु दु। महाराजया हुकुम अनुसारं छिपिं गन थन चाहिँ नि वयेमाल, महाराजयाथाय् वयेमाल, व्रत दनेत वयेमाल। थाय् थासय् हिति मण्डप फल्चा दय्‌केमाल धकाः धया। थाय् थासय् हिति मण्डप फल्चा दय्‌कू हला। थाय् थासय् झीसं झी नेपालय् हिति नं दु। थाय् हिति धाःबलय् ल्वहं हिति, थाय् थासय् गन गन हिति मला। भ्वता हिति, मला, मरु हिति, क्वः हिति, मला, थं हिति, हिति नां जक गुलि का, मला, थें, स्वयम्भुइ वंसा यरा हिति, एकल हिति, मला, गुलि गुलि का हिति, अय् दय्‌कातःगु कारण व खः, थाय् थासय् हिति मण्डप। अले मण्डप दय्‌कातःगु, मण्डप नं दु नि, मखु ला? मण्डप नं दु, मण्डप दय्‌कातःगु, प्याखं हुलेत मण्डप दय्‌कातःगु, बगैँचा दय्‌कातःगु दु, थाय् थासय् बगैँचा दु। अय् दय्‌काः व च्वय्‌कूगु, च्वय्‌के धुनाः सकलें वा, वा, च्वं वा, मला, नन्चापतिं धाः जुल इमिसं, च्वय्‌कल वा धकाः। भो प्रजालोकपनि, थनिया दिनसं धनराजाया हुकुम जुल। ज्ञाति विशेषं शुक्लाष्टमी दनेगु स्वयाव, स्वयाव। यःयःपनि वयेमाल धकं राजानं धाःगु वचन न्यनाव जात विशेषं प्रजालोकपनिनं राजदोसं मुनाव च्वनावल। थ्व बेलस मन्त्री कोतवाल महाजनपनिसेनं सकपिनं च्वय्‌क धुसेंलि राजा थासय् वनाः बिन्ति यात, भो महाराज, छलपोलया आज्ञा थें प्रजालोकपनिसेनं च्वय्‌काव वयेत नं सकलें झीझी राजद्वारसं मुनाव च्वनावल धकं बिन्ति यात। थ्व बेलस धनराजानं सुपारंग नाम कोतवालपनिसं धाल, भो कोतवाल, छपनिनं वनाव देशया बाहिरसं लसं लातक हिति मण्डप फल्चा दय्‌का ब्यु धकं आज्ञा दय्‌कल। थ्वते राजाया आज्ञा न्यनाव कोतवालपनिसें देश बाहिरसं वनाव पूर्व, दक्षिण, पश्चिम, उत्तर प्यंगू दिशासं अत्यन्त बांलाक मण्डप हिति फल्चा दय्‌का बिल। थनंलि सुपारंग कोतवालं धनराजायाके बिन्ति यात, भो महाराज, छलपोलया आज्ञा थें प्यंगू दिशासं दय्‌के धुन धकं बिन्ति यात। थ्वते कोतवालपनिनि बिन्ति भाखा न्यनाव प्रतिष्ठा कर्म यायेत होम आदि विधि विधान सकतां तयार यानाव गुरु पुरोहितं धनराजा, मन्त्री, कोतवाल, प्रजालोकपनि सकलें वनाव हिति मण्डप फल्चा समाक्व विधि विधानं प्रतिष्ठा होम कर्म याये धुंकाव धनराजा प्रभृतिं सकलें अन्तःपुरसं लिहां वयाव राजगृहसं थ्यंकाव पुनर्वार धनराजानं धन प्रजालोक सहितं गुरु पुरोहितं उपासनं उपाध्यायनं आज्ञा दय्‌कू थें श्री अमोघपाश लोकेशयागु शुक्ला अष्टमी चरल पाव बिज्यात जुल। आः व गथे गुरुपिसं आज्ञा दय्‌कू थें व राजां दक्व हुकुम जुयाः सकलें सकलें प्रजापिं सकलें मुं वइच्वन। अले अन च्वंपिं कोतवाल मन्त्रीतय्‌त नं फुक्क हिति मण्डप फल्चा दय्‌के वा धकाः धाःगु। इमिसं हिति मण्डप फल्चा पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण प्यंगू दिशासं वनाः थाय् थासय् वनाः अथे दय्‌कावल। अले हिति मण्डप फल्चा अथे दय्‌के धुंकाः व दक्व पलिस्था यायेमाल। झीसं चाहिँ म्वाकीपिं झीपिं, न्ह्यागु नं म्वाकीपिं, मला, अथें वांछ्वइपिं मखु का। अथें द्यः जक तुनाः झीसं न्या धाःसा मूर्ति जक जुयाच्वनी का। वइत न्यास तयेमाः का। न्यास तयाः, जीउ न्यास तयाः पलिस्था यानाः वइत होम आदि नं पूर्ण याइपिं का झी। मला, अय् याःगु चलन झीगु खः, नेपाः गाःयापिं मनूतय्। अकिं अन च्वनाः इमिसं होमादि यानाः, होमादि यानाः पलिस्था कर्म यात, सकलें वनाः। पलिस्था यात, पलिस्था याये धुंकाः जिमिसं थथे याये धुन धकाः धयावयाः पलिस्था यात। सकलें खुसी। मला, अय् हिति मन्दः फल्चा दक्वं दय्काः व सकलें खुसी। अले लिहां वयाः इपिं गक धर्मशाला दय्काः, अले धर्म यायेगु थाय् दय्काः, दानचल दय्काः, इमिसं दान यानाः अष्टमी व्रत दनेगु सुरु ज्या यात रा। अष्टमी व्रत दनेगु सुरु यात। थनंलि छन्हुया दिनसं स्वर्गभुवनया अमरावतीपुरया राजा देवराज इन्द्रनं थ्वया स्त्री इन्द्रायणी देवी सहित यानाव मर्त्यमण्डलसं हिलाव स्वल बिज्यात। थ्व बेलस धर्मवतीपुर नगरसं थ्यंगु बेलसं श्री सूर्य अस्त जुयाव रात्रिकाल जुयाव इन्द्र व इन्द्रायणी निम्हं विमान खटनं क्वहां वयाव थ्व देशया पिने दय्कातःगु मण्डपसं विश्राम यानाव हितिया लख त्वनाव आनन्दनं बिज्यात। थ्व बेलस इन्द्रायणी देवीनं देवराज इन्द्रयात बिन्ति यात, भो स्वामी, थुगु मण्डप फल्चा हिति सुनानं दय्काव तल, छु कारणसं थथिं थथिं नगु कृति दय्काव तल धकं बिन्ति यात। थ्वते इन्द्रायणीनं बिन्ति याकगु न्यनाव इन्द्रनं आज्ञा दय्कल, भो इन्द्रायणी देवी, थुगु कृति दय्काः धनराजानं दय्कातःगु खः। छुया कारणं धालसा पुत्र सन्तान मदयाव पुत्र दयेमा धकं कामना यानाव मण्डप फल्चा हिति दय्काव हानं अष्टमी व्रत दनाव च्वन, सन्तानया निमित्तं थुका धकं आज्ञा दय्कल। थ्वते स्वामीया भाखा न्यनाव पुनर्वार इन्द्रायणी देवीनं बिन्ति यात, भो देवराज इन्द्र, थ्व धनराजायात वरदान बियाव बिज्यायेमाल का धकं बिन्ति यात। थ्वते इन्द्रायणीनं बिन्ति याःगु न्यनाव देवराज इन्द्रं धनराजायात आशीर्वाद बिल। थुम्ह धनराजाया सुपुत्रम्ह सन्तानया ख्वाः स्वये दयेमा धकं आशीर्वाद बियाव धुंकाव देवराज इन्द्र इन्द्रायणी निम्हं विमान खटसं च्वनाव अमरावती भुवनसं थव थाहां बिज्यात। अथे बांबांलाक दय्कतःथाय् स्वर्ग भुवनयापिं देवदेवतापिं वइगु। झीथाय् नेपालय् आः इन्द्र क्वहां वइच्वंगु धइगु प्रमाण दु धकाः। इन्द्र व इन्द्रायणी देवी, इन्द्रया कलाः इन्द्रायणी देवी, शची देवी, मला। इन्द्रायणी कलाःया नां शची देवी का। अब इन्द्रायणी देवी इन्द्र निम्हं विमान खटय् च्वनाः नेपाल भूमि छकः स्वयेगु धकाः धयाः नेपाल भूमि चाःहिउ। नेपाल भूमि थेक चाःहिउ, चाःहिउ, आः गन जक चाःहिल जुइ हला। चाःहिला तसकं न्ह्यइपुसे च्वं। देशया भूमि यक्व न्ह्यइपुसे च्वं। चाःहिला, चाःहिला हिति विश्राम जुल। हला, छथाय् मण्डप हिति दय्कतःथाय्, बगैँचा दय्कतःथाय् अन विश्राम यात। आः थौं लिबाये धुंकल, थौं चच्छि थन झी बासं च्वने का नि धकाः धयाः अन बासं च्वन। अले अन च्वंगु लः त्वन, अमृत थें च्वं, हला, गय् जक साःगु लः, गय् जक बांलाक दय्कतःगु हिति मण्डप फल्चा सुनां दय्कतःगु थ्व धकाः इन्द्रायणी देवीनं इन्द्रयाके न्यं। थ्व दक्व दय्कतःगु धनराजां दय्कतःगु, सुकुलपुत्र काय् छम्ह दयेमा धकाः आश यानाः थ्व दय्कातःगु खः, कीर्ति दय्कातःगु खः, अय् कीर्ति दय्की मनूतय्सं अय् कीर्ति दय्कातःगु। अले व कीर्ति दय्कातयाः आः थौं अष्टमी व्रत दनाच्वंगु दु धकाः धाइ। अय् धर्मकर्म याःम्हय्सित वरदान बियाबिज्याहुँ सा, काय् छम्ह ख्वाः स्वये दयेमा धकाः वया, हला। वरदान बियाबिज्याहुँ सा, छपिसं धयाबिज्याहुँ, आशीर्वाद बियाबिज्याहुँ उइत। अकिं आशीर्वाद दिउ फयेमा। झीसं आशीर्वाद फयेमा। मनूतय्सं कीर्ति दय्केगु कारण हे खः। कीर्ति छुयात दय्की धाःबलय् थ्व भिंभिं ज्या यानाः भिंभिंपिं सन्तानत दयेमा, हला। झीगु कुल बांलाःगु भिंगु कुलय् झीगु कुल न्ह्याः वनेमा धकाः अथे कुल दय्काः कुलय् भिंपिं, हला, सन्तानपिं जन्म जूवयेमा धकाः अथे कीर्ति दय्की। मनूतय्सं तिसा चाइ, हला, तिसा दय्की, तिसा बिचाः याइ, मला, चिबाद्यः दय्की, चिबाद्यः तइ। अन झीसं सतः दय्की, हला, हिति दय्की, फल्चा दय्की, अले चाहिँ झीसं चाहिँ नि बुंगाःचा दय्की, बुंगाःचा स्यू मला, कुवा। थाय् थासय्। आः थन नं स्वयम्भुइ गःचाके दु मला। गःचाके गुलि दु, बुंगाःचा गुलि दु थन। न्हापा ला यक्व हे का बुंगाःचा, थाय् थासय् स्वयम्भु डाँडाक्वय् ला यक्व हे बुंगाःचा दु का। आः अन नं आः छगू बुंगाःचा दनि, ख्वाउँ बुंगाःचा धयाः अन छगू, अन नं लः मवः थें च्वं। हला, अन बुंगाःचा दु। अथे दय्काः तइतःथाय् द्यः द्यःपिं नं वइगु धाःगु तीर्थ थें जुयाच्वनी ला। अले इन्द्र इन्द्रायणी देवी क्वहां वयाः छं कुलपुत्रया ख्वाः स्वये दयेमा धकाः धयाः, अय् कीर्ति दय्कातःगु कारण थ्व खः, आशीर्वाद बीमाल धकाः धयाः आशीर्वाद बियाः इन्द्र इन्द्रायणी देवी चच्छि उखुन्हु दिनय् अन रात्रिय् च्वनाः इपिं ला स्वर्ग भुवनय् थाहां वन। इन्द्रायणी आः खुसी का, इन्द्रायणी देवी, हला, शची देवी नं खुसी। गय् न्ह्यइपुसे च्वं देशय् चाःहिल, चाःहिल व खँ कनी नि मनूतय्सं मला। आः गय् च्वं न्ह्यइपुसे च्वं थन चाःहिल, नेपालय् तसकं बांलाः रे। मला, चाःहिल तसकं न्ह्यइपुसे च्वं। यक्व तीर्थ दु, यक्व अय् बांबांलाःगु स्वयेगु थाय् दु, प्रकृति अय् बियातःगु दु झीत। थनंलि धनराजन जुलसां न्हिन्हिछिया श्री अष्टमी व्रत धरलपाः व नाना प्रकारया सद्धर्मया कथा न्यनाव अतिथि अभ्यागत जाचक ब्राह्मण भिक्षुपनिस्त दुःख दरिद्र कंगालपनिस्तं नाना प्रकारया सुवर्ण रुप्य अलंकार पाटपटमर्या वस्त्र अन्नपान दान यानाव दान वाक्य काव सुख आनन्दनं बिज्याक बेलस दैवया संजोगनं धनवती रानीया गर्भसं दयावल। कथं थें झिला पूर्ण जुयाव सुन्दर राजकुमार जात जुल। थ्व बेलस दिदि अजिमानं धाल, भो महारानी धनवती, छलपोलया गर्भनं जात जूवं बालक जा पुत्र खः धकं स्वया बिज्याहुने धकं धायाव न्यनाव धनवती रानीनं थव पुत्रया ख्वाल स्वया बिज्यात। थथिनं पुत्र धालसा अत्यन्त बांलाक म्हासुसे च्वन। मिखा धालसा नं उफल स्वानया हल थें न्हसपत ताता हाकल। तुति धालसा ल्हाः तत धालसा जुयाव तत हाक जुयाव च्वन। हनं शिरसं चूडामणि रत्न दयाव च्वन। हनं थुगु रत्नसं पञ्चरश्मि प्रकाशमान जुयाव 32ता लक्षणनं संयुक्त जुयाव च्वंम्ह थथिंम्ह राजकुमार जन्म जूगु खनाः धन्य धन्य श्री करुणामय धकं बरोबर नाम कयाव मनसं अति हर्षमान यानाव च्वन। इमिसं अय् धर्मकर्म यानाच्वंगु व पुण्यया फल दयाव इमित हला, पुण्यया फल दत। अय् धर्मकर्म यानाः दान धर्म यानाच्वंच्वं महारानीया गर्भ दयावल धा। गर्भ दयावं तुं गुलाफुना झिला पूर्ण जुइव महारानीया जन्म जुल। काय्‌मचा हे बुल धा। तसकं बांलाःम्ह काय्‌मचा क्यन दिदि अजिमानं हला, अजिचापिसं क्यन, ए महारानी, स्व स्व, मचा बूम्ह ला काय्‌मचा खः, तसकं बांलाः, 32ता लक्षणं पूर्ण जुयाच्वंम्ह काय्‌मचा गुलि बांलाः, स्वयाब्यु स्वयाब्यु ला। मचा बूसेंलि मांम्ह बुइकूम्ह मांम्ह मखु ला, स्वल महारानीनं, आहा, मनय् याउँसे च्वन। जि गुगु खः इच्छा यानाच्वनाच्वनागु थौं भगवानं जितः बिल खः, काय्‌मचा बिल, बांलाः, तसकं बांलाः धाः। म्हासिसे च्वं धाः। मचा म्हासिसे च्वं, गुम्ह म्हासिसे च्वंपिं, गुम्ह ह्याउँपिं, गुम्ह तुइपिं, गुम्ह हाकुसे च्वंपिं मस्त नं यदि मला, झीगु लायु वर्ण, छेंगूया वर्ण अथे जुयाच्वंचिगु। अथे म्हासिसे च्वंम्ह उपस्वानया हः थें मिखा जुयाच्वंम्ह, न्हाय्‌पं नं तता हाकः जुयाच्वंम्ह, ल्हाःतुति तता हाकः जुयाच्वंम्ह, स्वये यइपुसे च्वंम्ह, छ्यनय् मणि दयाच्वंच्वंम्ह धाः। मणिचूड राजाया मणि दु मखु ला? अथे सुधन राजकुमारया नं छ्यनय् मणि दु धाः। मणि दयाच्वंगु, मणिया तेज तकं पिहां वयाच्वंच्वंम्ह, उकिं पञ्चरश्मि प्रकाशमान जुयाच्वंच्वंम्ह, अय्‌म्ह 32ता लक्षणं परिपूर्ण जुयाच्वंम्ह काय्‌मचा जन्म जूगुलिं यानाः करुणामययात बारम्बार नां कल, धन्य धन्य करुणामय, थौं करुणामयनं जितः बिल खः धकाः हर्षमान, तसकं हर्ष यानाच्वन। थ्व बेलस दिदि अजिमाया मनसं हर्षमान यानाः हताहतासनं धनराजाया अन्तःपुर वनाव राजायात समाचार कनाव इनाप यात। भो महाराज चक्रचूडामणि, धनवती रानीया गर्भनं राजकुमार जात जुल धकं बिन्ति यात। थ्व बेलस धनराजाया मनसं अत्यन्त हर्षमान यानाः हताहतासं वनाव थव पुत्रया ख्वाल स्वयाव नाना प्रकारं दान पुण्य यानाव बियेगु सकतां पित हयाव ब्राह्मण भिक्षु अभ्यागत जाचकपनिस्तं दान बियाव महा हर्षमान यानाव बिज्यात। थ्व बेलस दिदि अजिमानं थुगु समाचार खनाव खँ यात। नाना प्रकारया पाटपतन खनाव प्रकारनं पाटपतनया वस्त्रनं भुतु भुनाव धनराजायात ख्वाल क्यना यन। धनवती रानीयात लःल्हाना बिल। थनंलि हनं नाना प्रकारया बाजन थातकाः जोग्य जोग्य प्रमाण दिदि अजिमायात नं मन्त्री काजी बारदारपनिसं महाजन प्रभृतिं लोकपनिस्त भारी भारी सिरपाः बिल। हनं थुम्ह राजकुमारयात सुसार कुसार याकेत 12म्ह दुरु अजिमापिं तयाबिल। थ्व 12म्ह सखीपनिसेनं छु छु याइपिं धालसा दुरु त्वंकीपिं प्यम्ह, मलमूत्र त्याग याकीपिं प्यम्ह, हनं वस्त्र नं पुंकीपिं, सुसार कुसार याकीपिं नं प्यम्ह, थुगु प्रकारं बिचाल याकाव थनंलि खुला दयावंसेंलि गुरु पुरोहितसं चल्ताव मालक कर्मक्रिया यानाव जातकर्म यानाव दक्षिणा आदि बियाव पूर्ण यात। व बांलाक जन्म जूम्ह मचा, आः व मचायात बांलाक बिचार यानाः इमिसं खला दिदि अजिमापिसं पहिला न्हापालाक अबुम्हय्सित शुभ समाचार कने यंकल धा। शुभ समाचार कन अबुम्हय्सित, अले भारी च्वतं सिरपाः बिल। चलन ए नि, मला मचा बुल कि पहिला न्हापालाक काचा काचा, ए, मचा बुल, काय् बुल नि धकाः धयाः कनी। अले कन कि छु धाल, बौपिं ला तसकं खुसी जुयाः बौपिसं चाहिँ का, जिमि मचा बुयो खँ समाचार बांलाः भिंगु खँ समाचार न्यंकूम्हय्सित ना धकाः, हला, अथे दक्षिणा बी चलन दु। दक्वस्यां बी नि, मला। अथे बीगु चलन खः। अय् बियाः उत भारी भारी च्वतं सिरपाः बिल, छाय् आयो खँ न्यंकाः वल। अले अन च्वंपिं दक्वसित नं दान पुण्य यानाच्वं नि। अन च्वंपिं दक्वसिनं, लोकपालपिं दक्वसिनं, जाचक आचार्य भिक्षुपिन्त नं सकसितं दान बिल, तसकं खुसि जुल। बांलाक बिचाः सल्लाह याना तयेमाः थुइत नि धकाः 12 म्ह, 12 म्ह ला व मचायात सुसार कुसार याकीपिं, हला, ख्याः यानाः न्वाकीपिं, मचायात गुखः मलमूत्र काय्कीपिं, सुसार कुसार यानाः सफा सुग्घर याकीपिं, दुरु त्वंकीपिं, अय्‌पिं प्यम्ह धाइमाः धाइ, मला। धाइमाःपिं तयाः दुरु त्वंकाः बांलाक थनाः लहिना तल व राजकुमारयात। थनंलि ग्वम्ह राजकुमारयात अनेक प्रकारं बिचार सञ्चार यानाः लहिना तल। थ्व बेलास न्हिन्हिछिया शुक्ल पक्षया चन्द्रबदय् जुइ थें तःधिकल जुयावल। थनंलि थुम्ह राजकुमार खुना न्हसला दुखुन्हु नं नामकर्म यात। गुरु पुरोहित ज्योतिष ब्राह्मण सल्ता विधि विधि थें यज्ञ आदि याकाः यात। थ्व बेलास धनराजां न्यनाः व गुरु पुरोहित ज्योतिष ब्राह्मण थुम्ह बालकया नाम छु छु धकं आज्ञा दय्‌कू न्यनाः गुरु ज्योतिष ब्राह्मणपनिसें साहुति सल्लाह यानाः थ्व बालकया नाम सुधन राजकुमार धकं नाम थनाः यात। थ्वते नामकर्म याये धुंकाः गुरु पुरोहितं यज्ञ सम्पूर्ण यानाः विसर्जन यानाः यात। धनराजा गुरुपिन्त नं दक्षिणा आदि बियाः भोजन याकाः बेला बियाः छ्वत। थनंलि धनराजाया मनसं हर्षमान यानाः सुधन राजकुमारयात म्हितकेगु छेँ दय्‌काः बिदये धकं मनसं भालपाः मन्त्री धनदत्त सल्ताः आज्ञा दय्‌कल, भो मन्त्री, सुधन राजकुमारयात म्हितेगु हलस दय्‌काः अत्यन्त बांलाक छेँ क्यब, पुखू मण्डप दय्‌काः राजकुमारयात थ्व छेँसं म्हितकाः यंके माल धकं आज्ञा दय्‌कल। थ्व बेलास सखी जनपनिसेनं राजाया आज्ञा थें सुधन राजकुमारयात थःगु बगैंचासं म्हितके यात। भुवनया देवराजाया अति प्रेम जुयाच्वंम्ह सुधन राजकुमार हनं थुगु रश्मि दुम्ह भुवनसं खल वंगु खनं धर्मराजाया धर्मसभासं च्वंगु समयसं धर्मराजानं आज्ञा दय्‌कल, भो देवलोक अप्सरा गणपनि, थ्व रश्मिजा मेवयागु मखु, थुका धर्मवती देशया राजा धनराजया पुत्र सुधन राजकुमारयागु रश्मि थुका धकं धायाव नाना प्रकारं मंगलवाद्य नित्य नित्य बढे जुयाव वर्ष दच्छि दयावंसेंलि गुरुयात लःल्हानाव बिज्यात। थ्व बेलास गुरुं धनराजानं आज्ञा दय्‌कू थें सुधन राजकुमारयात नाना प्रकारं शास्त्र, सारस्वती कौमुदी, अमरकोश, काश, काव्य, ज्योतिषशास्त्र, वेद, मन्त्र, न्यास, ध्यान, जप, तप, लिपिशास्त्र, हनं धनुष विद्या, हित विद्या, हनं दम्भन विद्या, स्तम्भन विद्या, मोहन विद्या, उच्चाटन विद्या, हनं विद्वेषण विद्या, मारण विद्या, खट विद्या, हनं तत्तु खस्ति विद्यानं पारंगत जुइक विद्याशास्त्रं स्यन। थ्व प्रकारं सकल विद्यानं पारंगत जुइक स्यने धुंसेंलि धनराजायात सुधन राजकुमार लःल्हानाव बियाव बिन्ति यात। आः व सुधन राजकुमार बिस्तारं चन्द्रमा बढे जुइ थें बढे जुयावल रा। हला, चन्द्रमा बढे जुइ थें तःधिकः, झन् झन् तःधिकः जुयावल। अले खुला दये धुंकाः रा। हला, खुला पुना का साइत कायेमाल धकाः धया साइत कयाः गुरु पुरोहितपिन्त, हला, ज्योतिषपिन्त न्यनाः साइत कयाः अले उखुन्हु दिनय् यायेमाःसा ठीक जुइ धकाः धया साइत कयाः साइत हे याकू। अले दक्वस्यां हालाच्वन, हला। आः थ्व मचाया ला नां तयेमाल का, स्व स्व धाल। शास्त्र विद्या थें स्वयेमाल धकाः दक्वस्यां नं स्वयाच्वन। अले व धनदत्त धकाः नां जुयाच्वंम्ह मन्त्री छम्हय्‌सियां प्यात्त धाय्‌क छु धायेबलय्, झीत शुद्ध याः वःम्ह का, झीत शुभ याः वःम्ह का, थुइ नां ला सुधन राजकुमार तयेसा ठीक जुइ का नि, सुधन राजकुमार का कौं धकाः धया, नां तल, हला। अले दक्वसितं चित्त बुझाल, दक्वसितं न्हाय्‌पनय् नं, ओहो, थ्व ला बांलाः हे खँ खः नि, थ्व हे नां तयेमाली का झीसं धकाः धया, अले सुधन राजकुमार धकाः नां प्रख्यात यात। व हे सुधन राजकुमारया नामं प्रख्यात जुल। वइत ला बांलाक सुसार कुसार यानातःगु दु, हला। मचा ला झन् झन् न्हिं तःधिकः जुयावंच्वन, बढे जुयावल। अले खुला दय् व मचायात, हला, 5 दँ फुनाः खुला दयावनी व। आः ला मचा तःधिकः जा जुइधुंकल। आः थुइत ला गुरुकुलय् तयंकेमाल, आखः स्यनेमाल, हला, गुरुपिन्थाय् लःल्हाना बीमाल। थुइत अनेक अनेक विद्या स्यनेमाल, राजकुमारपिं नं खः। अले झी थःपिनि मस्त नं बचा धकाः जुयावनाः झीसं स्कुलय् तयेमाल का, अन तयेथाय् मला, मस्तय्त म्हितकेथाय् तयेमाल का, अन याकनं तयंके नु धकाः धया तयंकी, स्कुलय् तयंकी धकाः व स्कुल तयंकीगु खः ला, मला। अन ला अनेक तनेक स्यनी का, मस्तय्त म्हितकी का। मला, मचा मचापिन्त ला आखः स्यनाः सइ ला मस्त ला, मला। इमित ला थय्‌क स्याउ क्यनी, मला। अले स्याउ क्यना धाइका, च्व धाःसा मखु ला, थ्यंक स्याउ क्यना धाइका, मखु ला, धमाधम। अले थ्व छु धया धाइ, अथे नं स्यना का, मखु ला। मस्तय्त म्हितकेगु नि, अलग अलग किसिमं इमित बांलाक इमिगु चाहिँ नि खला विद्या, इमिगु ज्ञान बढे जुया वयेमा धकाः धया, इमिगु ज्ञान बढे याकेया लागि अनेक तनेक याइगु। अथे यानाः म्हितके दय्के माल धकाः धया, अले म्हितकेत तयंकू। अले म्हितकेत तयंकूबलय् व गु छेँ दय्कातःगु, हला, क्यवः, छेँ, पुखू, गु मचाइत म्हितकेत दय्कूगु थाय्, अन क्यवय्, झीसं क्यवः धाइ नि, बांलाक झीगु ला छेँ क्यवः दु ला धाइ नि, मखु ला, क्यवः धाःगु झी बगैँचा दय्कातःगु नि, अय् बांलाक दय्कातःगु, पुखू दय्कातःगु, क्यवः दय्कातःगु, छेँ दय्कातःगु थाय् अन यानाः म्हितका यंकातःगु। अले अन सखीजनपिं फुक्कं वनाः सकलें म्हिता म्हिता च्वन। व ला भगवान नि, हला, बोधिसत्व नि। वं प्रभाव क्यन धाःगु। उबलय् मचांनिसें अय् सी दु का, मखु ला, प्रभाव क्यन धाःगु। उयो प्रभाव क्यनाः वइके मणि दु नि, मखु ला, व मणिं नं उयो प्रकाशमान यात धाःगु, तेज प्रकाशमान यानाः वं छ्वल। अले व तेज स्वार्र पिहां वयेसाथं थथे मखु ला, सूर्यया तेज पिहां वइबलय् गन सारा सब भुवन खँ वनाच्वं थें, उयो व तेज छत्तुं भ्वालाक्क पिहां वयाः पहिला न्हापां स्वर्ग भुवनय् वन धाः। स्वर्ग भुवनय् देवराज इन्द्रयाथाय् खः वं धाः। देवराज इन्द्रयाथाय् खःसां ला देवराज इन्द्र तसकं खुसि जुयाच्वन ला। ओहो, थ्व गनं वः थ्व तेज? स्व स्व धाल ला, व ला सुदन राजकुमारया तेज हो। सुदन राजकुमार, ओहो, जितः तसकं यः सुदन राजकुमार। छाय् सुदन राजकुमार यः धाःबलय् व सुदन राजकुमार अमिसं वरदान ब्यू, मखु ला, आशिका याः, आशीर्वाद ब्यूम्ह अकिं दु धकाः इमिसं अय् हिसाब यानाच्वन। जितः तसकं यः सुदन राजकुमार, तसकं प्रेम यानाच्वं का। इन्द्रया तसकं यः। ई सुदन राजकुमारया तेज वल धकाः इपिं लय्‌लय्‌ताल, मखु ला, इन्द्र, इन्द्रायणी देवी, अन च्वंपिं द्यःपिं दक्व लय्‌लय्‌ताल, हला। अले थुखे हानं मेगु भुवन, अन नं मेगु भुवनय् द्रुम भुवन धाः दइ। अन द्रुम भुवनय् नं व तेज खः वन। तेज खः वनाच्वंगु अवस्थाय् अन द्रुम राजा धकाः नां जुयाच्वंगु दु। व द्रुम राजाया सभा जुयाच्वंगु। अय् सभालय् ओ थ्व तेज वः, गनं वः, गनं वः धाःबलय् धनराजाया काय् सुदन राजकुमारयागु तेज वः थ्व धकाः ला। अले अन च्वंपिं नं दक्वं लय्‌ताः, ओहो, अय् तेज वः का ला, मनुष्य जुनि च्वंपिनि नं अथे तेज वः का होला धकाः धाये वः। अले व अन छम्ह अप्सरानी जुयाच्वंम्ह होला, व द्रुम राजाया म्ह्याय्, तःधिकःम्ह म्ह्याय्, व सुदर्शना धकाः नां जुयाच्वंम्ह। व सुदर्शना धकाः नां जुयाच्वंम्ह अप्सरानीया मतिइ वनाच्वन, थ्व सुदन राजकुमार छम्ह दः भाःत दःसा ज्यू का बा। थ्व हे बर भाःत लायेमा परमेश्वर, जिं नं थौंनिसें आशिका याये का धकाः करुणामयया व्रत दन वं। वं नं करुणामयया व्रत दन। सुदन राजकुमार छम्ह जितः भाःत लाःसा ज्यू का परमेश्वर धकाः धयाः वं नं उखुन्हु दिनंनिसें गु तेज खः वय्‌साथं वं अय् आशिका यात। व भाःत लाये दयेमा धकाः अन आशिका यात। अले व तेज ला सारा थासय् भुवनय् 10गू दिसाय् भुवनय् खः वन धाः। ल, 10गू दिसाय् भुवनय् व तेज खः वन, ल, उयो प्रभाव ला वं खने धुंकल, अन सारासियां खने धुंकल। आः तःधिकः जुयावल, आः ला बचा धकाः जुयावल, अन ला, अले गुरुकुलय् तयेमाल, गुरुकुलय् तयेक यंगु अवस्थाय् वयात अनेक विद्यात स्यन धाः। बांबांलाक पहिला सुरुइ शास्त्रत स्यन, मखु ला, गोरलय् च्वयाः अ च्वल, अन आ, इ, उ, ए, अकारादि धाइ, मखु ला। अले ककारादि धाइ, क, का, कि, कि, कु, के, कै, को, क, कं, ग, मखु ला, स, र, र, र। अय् धयात, अय् ब्वनी। आदौ कल्याणं, गुरुजुसं ब्वनी का। आदौ कल्याणं, मध्ये कल्याणं, परदेव शान्त कल्याणं, चतुर्थं सुव्यञ्जनं केवलं परिपूर्ण धकाः गुरुपिसं ब्वनीगु कारण थ्व का। ल, गुरुजुपिसं थथे यानाः ब्वनीगु छाय् धकाः धाःबलय् स्वर व्यञ्जन, ल, चतुर्थं सुव्यञ्जनं धकाः धाइ। स्वर व व्यञ्जन थ्व अ, अ व क, ख, ग, घ, ञ, हला। स्वर व व्यञ्जन मिले जुयाः सारा सम्पूर्ण ब्रह्माण्डयात कनाच्वं। अय् उकिं पाखें छु वइबलय् आखः, मन्त्रत सारा वइच्वं। थ्व स्वर व्यञ्जन सम्पूर्ण, हला, अय् दक्वलं परिपूर्ण जुयाः, हला, आदि व अन्त, हला, अले आः, हला, आदि धाःगु न्हापा, अले लिपा, अले आः, हला। अय् फुक्कं टाइमय् नं सम्पूर्ण टाइमय् छिमित सदां सदां कल्याण जुइमा, हला। गुरुपिसं वाक्य ब्वनी नि, हला। अथे वाक्य ब्वना अय् कारण छु धाःबलय् इमिसं अय् अकारादि, ककारादि धकाः धयाः अय् फुक्कं स्यन धाः। हला, अय् फुक्कं वेद, मन्त्र, न्यास फुक्कं स्यन का हला। कौमुदी, अमरकोश, कोश धकाः धयागु यक्व दु का, थथे ततःधंगु कोश दु। उकी मध्ये अमरकोश धकाः धाःगु, अय् फुक्कं दयाच्वनी। अमरकोशय् यक्व तप्पं जुयाच्वन तिनि। अयो अमरकोश, कौमुदी, हला, काव्य शास्त्र, अनेक अनेक आखः, यक्व आखः दइनि, लिपि शास्त्र धकाः धाः। लिपि नं अयो किसिम किसिमयो लिपित दु। व लिपि मध्ये नं, हला, प्रतिलिपि, रञ्जना लिपि धकाः गयो लिपि दयाच्वनी। अयो लिपित दक्व नं स्यन। अले अनेक विद्यात स्यन, हला, मन्त्र यायेगु स्यन, जप यायेगु स्यन, ध्यान यायेगु स्यन, तप यायेगु स्यन। अले हित विद्या, धनुक विद्या, अले स्तम्भन विद्या, जम्भन विद्या, ख्वाः उकीगु, क्वाः कीगु, हला, अयो गुलि नं विद्या दइच्वंगु खः। मोहन विद्या, मोहनी यायेगु, हला, उच्चाटन यायेगु, विद्वेषण यायेगु, मारण यायेगु, मार यायेगु, मार हाने यायेगु, अनेक विद्या दइच्वंगु। थ्व मध्ये 64 किसिमया विद्या दइच्वनी धाः। 64 किसिमया विद्या, अयो हला, अयो चाहिँ चतुःषष्टि विद्या धाः, अयो विद्या नं पारंगत जुइक सय्‌का काल। अले दक्व विद्या, सकल विद्या नं पारंगत जुइकाः व सुधन राजकुमारं काय् न्याव। अले व गुरुं नं जिं ला गुलि नं दु, जिके दु विद्या जिं दक्वं स्यनाबी धुन। काइबिज्याहुँ महाराज धकाः धनराजायात काय् लःल्हाये यंकल। हला, हानं लिपि माःनि। दक्वं सय्‌का काये धुंकल, जिं दुगु सकलें स्यनाबी धुन धकाः जुइत लःल्हाये यंकल। व महाराज छलपोलया आज्ञा थें थ्व राजकुमारयात जिं गुरुयाके न्यना तयागु विद्या शास्त्र स्यनाव बिये धुन। आः व छलपोलया पुत्र सुधन राजकुमार काश्य बिज्याहुने धकं धायाव सुधन राजकुमार धनराजायात लःल्हाना बिल। थ्व बेलस धनराजानं थव पुत्र सुधन राजकुमार ल्हातं सालाव थव थासं फ्यतुकाव गुरुयात नाना प्रकारया सिरपाव बियाव सुवर्ण दक्षिणा बियाव पाट पटम्बरया वस्त्र नं तीकाव गुरुयात लँ स्वयाव लिसः लिबिज्याकल। थनंलि धनराजानं सुधन राजकुमारयात बगैंचासं नाना प्रकार तयाव आश्रम इत्यादि दय्‌काव छेँसं तय्‌कल छ्वत। थ्व बेलस सुधन राजकुमारया मेव मस्तांगारी, पुस्तकारी, औषधि, मरिचधि नयाव लहिनाव बिज्यानाव लहिनाव तल, लहिनाव तल। थनंलि शुक्ल पक्षया अष्टमी खुन्हु दुर्म भुवनं क्वहां बिज्यानाव थनंलि निरञ्जन वनया दथुसं दय्‌काच्वन। पुष्करिणी जलस्नान यातकाः अप्सरापनि प्रभृतिं सखीगणपनि सकलेनं पुखुलिनं क्वहां वनाव नाना प्रकारं जलक्रीडा यानाव याये धुंकाव नाना प्रकारं मनोहर म्याः लाव महारसरंग यानाव स्वर्ग भुवनं थाहां वन। सुधन राजकुमार ल्याय्म्हचा जुयावल। हला। सुधन राजकुमार ल्याय्म्हचा जुयावल। अले ल्याय्म्हचा जुयावल, उइत ला बांलाक नके त्वंकीगु नका तइतल। बांलाक बिचाः सचाः यानाः लहिना तल। अले अन पुखू दु धाः, बांलाःगु पुखू छगू दु। हला, तःधंगु पुखू, व छु पुखू धाःबलय् तीर्थ। झी गोदावरी तीर्थ धाइ नि। मला, अन तीर्थय् सु वइ, अप्सरात मोलु वइ। मला, अथे धाःथें अय् तीर्थ छगू दु धाः। व तीर्थय् वयाः स्वर्ग भुवनं अप्सरापिं क्वहां वयाः अन पुखुलिइ मोलुयाः इपिं अप्सरात इपिं खुसि जुयाः अन रसरंग यानाः म्याः लाः थाहां वन। व चाहिँ इमिगु चलन जुयाच्वन। अप्सरातय् अय् तीर्थय् वयाः बांलाक तीर्थ दय्‌कः तःथाय् वयाः अय् तीर्थय् वयाः मोलुइगु चलन जुयाच्वन। इपिं स्वर्ग भुवनं क्वहां वयाः मोलुयाः खुसि जुयाः थाहां वन। थनंलि धनराजाया देशसं वनाव च्वंपिं प्रजापनि सारक फलक नाम ब्याधा दाजुकिजा निम्ह फुकी जनया न्हिथं न्हिथं थ्व वनसं वनाव धनुक शर बाला खड्ग ज्वनाव नाना प्रकारया थ्व ब्याधापनि निम्हं थ्व वनान्तरसं पश्चिम गणपनिसं पंक्षीगणपनि भजन जन्तुगणपनि नं मखनाव शून्य जुयाव निराहार जुयाव ध्यान लाकेगु थ्व बेलस थुगु वनान्तरं चाक चाक उलाव हिलाव जुयाव न्हिन्हि सुयाव माला जुयाव नं मदयाव सारक ब्याधानं फलक ब्याधायात धाल, भो किजा फलक, आव गथे याये माल? थ्व वनसं धालसा चल्ला आदि पंक्षीगणपनि खने मदु, न्हिन्हि सुयाव ध्यान लाना च्वने ला आव गथे याये माल? थ्व वनसं च्वनाः नं छुं प्रयोजन मदत, मेगु वनसं वनाव स्वल वनेनु धकं धायाव थ्व बेलस किजाम्ह फलकनं धाः थें, भो दाजु सारकबा, छं धया थें खः व, गथे धालसा थ्व वनसं च्वनाव छुं नं प्रयोजन मदत, स्यानाव नयेपिं सुं नं खने मदत, आव थन च्वने मयल नु धकं धायाव निम्ह फुकी जनया थिति समाधान यानाव थ्व ब्याधा निम्हस्यानं थुगु वनान्तरनं उत्तर दिशापाखे स्वयाव गमन यानाव बुयां जुल। थुगु कथं अनेक अनेक देश ग्राम पर्वत ज्वलन आदि लगन यानावं अननं दैवया संजोगनं सुनानं नापलाके मफया वन जन्तु चल्ला आदि पंक्षीगणपनि सुं नं मखनाव पित्याकव प्यास चाःगुलिं नं अत्यन्त पीडा जुयाव थानां थातं हिलाव जुल। थनया खँ थुति। अले अन देशय् च्वंपिं प्रजापिं दा, प्रजापिं सुख जुयाच्वंगु। अले उके मध्ये सारक व फलक धाःम्ह ब्याधा ति निम्ह। सारक फलक ब्याधा निम्हय्सिनं छु यात अन वनय्। सारक फलक ब्याधापिं निम्ह अन वनय् दुने च्वंगु हला, चल्ला पंक्षीगणपिन्त स्यानाः इपिं नयाच्वनीपिं नि। अले उखुन्हु दिनय् अन मखन धाःम्हस्यां। चल्लापिं नं मखं, पंक्षीपिं नं मखं। अले अन च्वनाः नयाः इपिं ज्या यानाच्वने मालीगु जुल। छन्हु मखन, निन्हु मखन, आः थन मन्त लाःसा पंक्षीगणपिं मेगु थासय् वन ला, अन ला जंगल यक्व तःधं। अन नं मेथाय् उत्तरपट्टि वनाः स्वःवने मालीका अन स्वये इमिगु थासय् उत्तरपट्टि अन छु दु धाःबलय् अन चाहिँ बरंगु पुखू छगू दु का। हला, अन पुखू नं दु, हला, इमित ताःनयाच्वंगु दु, थ्व तसकं ताःन निभाः त्वयाच्वंगु, तसकं निभाः त्वयाः ताःनयाच्वंगु, ताप जुयाच्वंगु। अय् जुइबलय् छु जुइ मनूतय्? तं वये यः नि। मला, तं वइच्वनीगु का। प्यास चायाच्वंगु दु, लः त्वने मास्ति वइच्वंगु दु, मला, तं वइच्वंच्वंगु दु, हानं उके माथि नये नं मखनाच्वंगु दु। हला, पंक्षीगणपिं नं सुं नं मरु। अय्जुयाः इपिं आः गन दइ ले सा धकाः उखें थुखें मां मां जुयाः उत्तरपट्टि वये पुखुलिइ अन स्वःवने धकाः इपिं वनाच्वंगु। थनंलि छन्हुया दिनसं भ्वपुंस देवपुत्र धकं श्री शाक्यमुनि भगवान आज्ञा दय्कल, हे देवपुत्र, थनिं अवसरसं उत्तर पाञ्चालया नाम नगरं दयाच्वन। थ्व देशसं च्वन धालसा 32 जोजन दयाच्वन, 12 जोजन ब्या दयाच्वन। थ्व देशनं कुबेरन सह पाल च्वंवल। हनं थुम्ह उत्तर पाञ्चाल राजा महाधर्मात्मा श्री करुणामयनं अष्टमी व्रत धरलपावच्वन। असंख्य धन सम्पत्ति पूर्ण जुयाच्वन। थथिनं राजा देश कालान्तरं श्री करुणामयनं श्री भगवानं जलवृष्टि यानाव सुभिक्ष यानाबिल। थ्वते कारणसं थुगु देशं प्रजा लोकपनि बढे जुयाच्वन। थथिनगु देशया राजा उत्तर पाञ्चाल सदा सर्वदाकालं सदानं अतीत अभ्यागत जाचकपनि सह ब्राह्मण दुःखी दरिद्रपनिसं नाना प्रकार धनद्रव्य अन्न वस्तुक आदि दान बियाव आशीर्वाद बियाव न्यनाच्वन। भो प्रजा लोकपनि धकं प्रतिपाल यानाच्वन। श्री अष्टमी व्रत दनाव सदा सदानं सर्वदानं प्राणीगणपनिस्त करुणा चित्त यानाव शत्रुपनि जयपाल यानाव मारगणपनिस्त नं त्रास बियाव राजनीतिसं तयाव महा आनन्दन सुखन राज्य भोग यानाच्वन। तं श्री भगवानं आज्ञा दय्कल, भो वत्स देवपुत्र, उत्तर पाञ्चालया खँ थथे, उत्तर पाञ्चालया खँ थुथे, व उत्तर पाञ्चाल राज देश धकाः धायेत्यंगु का। हला, व देशय् धर्मकर्म याइम्ह उम्ह धनराजा, इ देशय् ला आनन्द सुख जुइ जुल नि। हला, अन ला नयेगु त्वनेगु कुबेरया पाः च्वंवं धाइ। कुबेरया पाः च्वंवं, आः गुलि कुबेर पाः च्वंच्वंगु देशय्, मला, आः गुलि धन दु जुइ का। अय् नयेगु त्वनेगु जुइ च्वं, धर्म न्याय नीति प्रति प्रजा यानाच्वं, प्रजापनित प्रतिपाल यानाच्वं। अले अन देशय् छु ला सुभिक्ष जुयाः करुणामय सुदृष्टि लगय् च्वं, करुणामय सुदृष्टि लगय् जुल कि छु जुइ? वा वइ, बेला बखतय् वा वइ, मला। म्वाःबलय् वा मवय्, माःबलय् वा वइ। अले अप्वः वा वयां छु जुइ? अतिवृष्टि धाइ का। वा वल, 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 तसकं वल, धारारारा वा वल कि छु जुइ? चलः वनी, मला, पहिरो वनी, उखें चाहिँ बाः वइ, मला। मनूतय्त यक्व दुइ, मनूत चुइका यंकी, मनूतय्त तसकं दुःख जुइ, यक्व वा वल कि। अले वा मवःसा मवः, मवः, मवः। मवल कि छु जुइ? झन हे दुःख जुइ। अथे मखु, बेला बखतय् वा वइ रा। बेला बखतय् माःगु टाइमय्, मला, असारय् ठ्याक्क टाइमय् वा वल, वल, हानं माल कि वल, हानं म्वाःसा मवल, अथे बेला बखतय् वा वइच्वनी। अय् बांलाक भगवानया सुदृष्टि लगय् जुयाच्वंच्वन रा व देशय्। भो वत्स देवपुत्र, हनं दक्षिण पाञ्चाल धकं नाम जुयाच्वंगु देश छगुलिइ दयाच्वन। थ्व देश गथिनं धालसा 32 जोजन उ दयाच्वन, 12 जोजन ब्या दयाच्वन। थथिनगु देशसं वसलपाव च्वंम्ह दक्षिण पाञ्चालया राजा गथिनं धालसा देवताया पुजा याये धयागु गुबलेसं मदु। हनं व्रत धयागु मस्यूवःम्ह, दान पुण्य मयाकःम्ह, थःम्हं जक नये, थःम्हं जक त्वने, तीये, थःत जक सुख यानाव मेवपनिस्त दान दातव्य धयागु गुबलेसं मदु। थथिंम्ह राजाया प्रजालोकया रक्षा याये धयागु गुबलेसं मदु। थ्वतेया कारणसं प्रजालोकपनिसया पाप चित्त बढे जुयाव थीथी महिता जुयाव दुःख भोग यानाच्वन। थथिंम्ह राजा जुया कारणसं श्री भगवान जुलसां जलवृष्टि यानाव अनावृष्टि जुयाव असंख्य प्रजालोकपनि मृत्यु जुयावन। थ्व बेलस दुर्मति दक्षिण पाञ्चाल राजा प्रजालोकपनिस बिचाल मयानाव दक्व प्रजालोकपनि हाहाकार यानाव महाकष्ट जुयाव हा दैव, हा दैव, गथिनं कष्ट जुल। आव जिमित सुनानं उद्धार याइ धकं हालाव आव गथे याये, थथे च्वनानं मजिल। थुलित दुःख जुयानं राजानं थ्व देश बिचार मयाकल। आव उत्तर पाञ्चाल देशया राजा धर्मात्मा धकं धायाव अति करुणावन्त विचक्षण परया अपरसं करुणा दुवम्ह थ्वम्ह राजायाके शरण वने धकं भालपाव असंख्य असंख्य प्रजालोकपनि उत्तर पाञ्चाल राज्यया नगरसं पुलाव वना जुल। थनंलि दुर्मति दक्षिण पाञ्चाल देशया राजानं छन्हुया दिनसं सभामण्डलसं जुयाव मन्त्री कोतवाल प्रजालोकपनि मुनकाव धाल, भो प्रजालोकपनि, झिझी देशसं जुयाव छाय् जलवृष्टि मजुल, छाय् अनावृष्टि जुल वा मगात, उत्तर पाञ्चाल देश जक छाय् जलवृष्टि जुल धकं न्यन। थ्व बेलस मन्त्री प्रजालोकपनिसेनं छुं नं छुं मधासे सुम्क च्वनाव च्वन। छाय्नं धालसा धाये मछालाव थ्व बेलस नाना प्रकारया शास्त्र स्ययाव च्वंम्ह पण्डित छम्हसिनं बिन्ति यात, भो महाराज, जिपनिसेनं स्वयानं जा उत्तर पाञ्चाल देशनं दक्षिण पाञ्चाली देशया मध्यसं पुखू छगू दयाच्वन। थ्व पुखुली दथुसं कर्कोटक धयाम्ह नागराज छम्ह वसलपाः च्वंगु दु। थ्वम्ह नागया प्रभावनं उत्तर पाञ्चाल नगरसं बेला कालय् जलवृष्टि जुयाच्वन। सदा सर्वकालं सुवृष्टि जुयाच्वन। हनं विशेषनं उत्तर पाञ्चालया राजा अति धर्मात्मा। थुकिया निमित्तं थुगु देशसं सदा सर्वदा राजा प्रजागणपनि सकस्यां सुख आनन्द बिज्यात धकं आज्ञा दय्कल। थ्व बेलस दुर्मति राजानं सभामण्डलसं मन्त्री कोतवाल प्रजालोकपनिसेया ख्वाल स्वयाः आज्ञा दय्कल, भो मन्त्री प्रजालोकपनि, उत्तर पाञ्चाली देशया समीपसं च्वंगु पुखुलीसं बास यानाच्वंम्ह कर्कोटक नागराजा सुनानं ग्वम्हसिनं थन ब्वना हये फत, वम्हसित जिं भारी भारी च्वतनं सिरपाः बिये, हनं नाना ग्राम आदि बिये, हनं न्हय्गू पुस्ता 7 गाक्क सुवर्णया भू बी धकं। भो प्रजालोकपनि, थ्वम्ह नाग सुनानं ब्वना हये फइ धकं धाःगु कारणसं थुम्ह कर्कोटक नागराजा दतसा झिझी देशनं सदा सर्वकालं सुवृष्टि जुयाव च्वनी, जलवृष्टि जुइ धकं धाःगु न्यनाव थ्वते राजाया आज्ञा न्यनाव मन्त्री बिन्ति यात, भो महाराज, थ्वम्ह नागराजा सुनानं हये फइ मखु धकं बिन्ति यात। थ्वते मन्त्रीया धाःगु खँ न्यनाव दक्षिण पाञ्चाल राजानं आज्ञा दय्कल, भो मन्त्री, थुगुलि कार्यसं मयातसा मजिल हुँ, झीगु देशसं न्यनाव स्व धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव हवस महाराज धकं धायाव मन्त्री कोतवाल प्रजालोकपनि मुनाव त्वाःचापति नन्चापतिनं धाःगु जुल, भो भो प्रजालोकपनि, उत्तर पाञ्चाल देशया समीपसं च्वंगु पुखुलीसं बास यानाच्वंम्ह कर्कोट नागराजा ग्वम्हसिनं झिझी देशसं हये फत। थुम्हसियात न्हय्गू पुस्ता 7 गाक्क सुवर्ण आदि धन सम्पत्ति बिये, छेँबुँ सिरपाः बिये धकं राजानं आज्ञा दय्कल। ग्वम्हसिनं फु वायो धकं हालाव जुल। थ्व बेलस थ्व देशया प्रजागणपनि महादरिद्र जुयाच्वंम्ह विषादी धायाम्ह उच्चाटन वैद्यनं समाचार सियाव मन्त्रीया थासं वनाव बिन्ति यात, भो मन्त्री, राजाया हुकुम जुसेंलि थुम्ह कर्कोटक नागराज जिं हये फया, वयागु ज्या कार्य सिद्ध यानाव बिये, जितः खर्च भति भति ब्यु धकं बिन्ति यात। थ्वते वैद्य विषादीया खँ न्यनाव भाखा न्यनाव मन्त्रीनं राजाया थासं वनाव बिन्ति यात, भो महाराज, कर्कोट नागराजा काः वनेत खर्च भति फ्वने धकं बिन्ति यात वल, बिन्ति यात वल धकं बियाछ्वव। बेलस राजानं हुकुम जुल, भो मन्त्री, गुलित माल उकित खर्च माक बियाव छ्व धकं आज्ञा दय्कल। थ्व बेलस मन्त्रीनं द्वलछि 60 तका दाम बिल। थ्व बेलस विषादी वैद्यसं द्वलछि 60 तका दाम कयाव मालक्व खर्च यानाव नाग साधन यायेत विधि विधान मालक्व तयार यानाव ल्यंगु दाम दक्वनं थव साउत पुलाव दक्षिण पाञ्चाल देशनं उत्तर पाञ्चाल देश स्वसे गमन यानाव वन। हानं दक्षिण पाञ्चाल धाःगु देश नं छगू दु धाःगु। दक्षिण पाञ्चाल देशय् अन वा मवयाः दुःख जुयाच्वन। अथे तःधं, तर देश तःधनाः ज्या म्वः धाः। अन च्वंम्ह देशय् च्वंम्ह जुजु, हला, दुर्मति धाःगु, दुर्मति धाःगु बांमलाःगु, मभिंम्ह धाःगु, मति मभिंम्ह, थः जक नये, थः जक त्वने, मला थः जक सुख याये, धर्मकर्म याये धइगु नं छुं मरु, छुं बिचाः मयाः, देशय् बिचाः छुं मरुम्ह, अय्‌म्ह व दुर्मतिम्ह राजा छम्ह दु धाः, दक्षिण पाञ्चाल देशय्‌म्ह राजा। अले व राजा अय् जूगुलिं यानाः अन देशय् च्वंपिं जनतापिं सकस्यां नं थन देशय् च्वनाः छु याये, नये त्वने मखना वये धुंकल, अनिकाल जुया वये धुंकल। थन च्वनाः छु याये, झी उत्तर पाञ्चाल देशय् थुकी देशय् वने नु धकाः धयाः व हे देशं थुकी पुलाः धर्मवतीपुरय्, हला, उत्तर पाञ्चाल देशय् इपिं पुलाः वल। अले धमाधम अथे मनूत वनाच्वंसेंलि ला अन देशय् ला मनूत कम जुयावन। कम जुयावन व अले व दक्षिण पाञ्चाल देशया जुजुं छकः सभा तल। ए, छु जुयाः थन झीथाय् देशय् थथे मनूत दक्व दक्व त्वःता त्वःता झीगु देश त्वःता वनाच्वन। हला, मेगु देशय् शरण वने धकाः धमाधम वनाच्वन। छु जुयाः थथे निम्तिं थथे जूगु, स्व स्व, झीगु देशय् नं हला वा नं मवयाच्वन, तसकं दुःख जुल धकाः व सभा दयाच्वंगु अय् अवस्थाय् मन्त्रीं नं छुं नं धाये मफु, मला, अन च्वंपिं प्रजापिन्सं नं छुं धाये मफु। अले भचा सःस्यूम्ह शास्त्र सयाच्वंम्ह वं थःगु शास्त्र स्वयाः धाइच्वं, हे महाराज, झीगु देशय् व उत्तर पाञ्चाल देशय् मध्य समीपय् अन पु सिथय्, उत्तर पाञ्चाल व दक्षिण पाञ्चालया देशय् सिथय्, उत्तर पाञ्चालया देशय् लानाच्वंगु दु। व पुखू लानाच्वंगु गन धाःसा उत्तर पाञ्चालय् लानाच्वंगु। अन पुखुलिइ कर्कोट नागराजा छम्ह बास यानाच्वंगु दु रा, तःधंगु पुखू छगू दु रा। अन तःधंगु पुखुलिइ कर्कोट नागराजा बास यानाच्वंगु दु। व कर्कोट नागराजया प्रभावं यानाः अन देशय् वा वयाच्वंगु। अकिं व कर्कोट नागराजा झीगु देशय् हये फत धाःसा ला झीथाय् नं बेलकालय् वा वइ। का झीसं हये फइ ला, सुनानं हये फइ ला? ल अन च्वंपिं गुगु सकसितं न्यना स्वल, सुनानं हये फइ मखु। कर्कोट नागराजा सुनां हये फइ मखु, तसकं ओहो, कर्कोट नागराजा हये धाल ला तसकं थाकु। न्हापा न्हापा नं थन स्वयम्भुइ नं बेला वा मवः। वा मवः अवस्थाय् आः गय् याःसा जी धकाः धयाः थन शान्तिकराचार्य गुरुं वा वय्‌केया लागि अय् ला अवस्थाय् बेला बखतय् ला थ्व जुयाच्वनी। अकिं न्ह्याबलें न्ह्याबलें थथे वा वय्‌का तयेमाः, झीसं थ्व याये माल धकाः धयाः नागसूत्र दय्‌केगु धकाः धयाः नागया हिं नागसूत्र दय्‌काः मन्त्रत च्वयाः, हला? नाग साधना यायेगु विधित नागसूत्र दय्‌काः नागपिन्त अय् च्वल। अय् च्वये धकाः धयाः अले शान्तिपुरी मण्डल दय्‌कल। साधना यात नागपिं, कर्कोट नागराजा सहित, हला? गुम्ह नाग, नौ नाग साधना यानाः फुक्क नागपिं वल, कर्कोट नागराजा मवः। अले कर्कोट नागराजा मवः, छाय् मवः कर्कोट नागराजा? वने मखु जि धकाः च्वनाच्वन। कर्कोट नागराजा तसकं साधना यात, न्ह्याक्व साधना याःसां मवः। आः गुलि साधना याः, मन्त्रं यक्व साल ल्हाये वल, छ्यं हे न्हय्‌कू दुना तज्याना वनी थ्व कर्कोट नागराजा। आः गय् याःसा जी, थ्व छु जुयाच्वंच्वं थुइत, का का काइ हुँ धकाः धाःसा अले थन देशयाम्ह गुणकामदेव राजायात धयाः का काइ वा हुँ धकाः धयाः दाफस्वां छपः बियाः अन वनाः हुँ का हुँ धाल। आः झी ला कर्कोट नागराजा गन च्वनाच्वंगु दु? तःदँलय् च्वनाच्वंगु दु, मखु ला? कर्कोट नागराजा तःदँलय् च्वनाच्वंम्हस्यां का हुँ धकाः धाःसा अले व दाफस्वां ज्वनाः, हला, सल गयाः क्वहांसे व दाफस्वां जक अन लखय् वांछ्वया वल, लखं चाःहिलाः कर्कोट नागराजा च्वनाच्वंथाय् अन थ्यंक कुतुं वन। व दाफस्वां नं लँ दय्‌कल। सल गयाः वनाः गुरुं बियाछ्वःगु नागयात चीगु नागपास ज्वनाः वनाः चिनाहल। कर्कोट नागराजा चिनाहल। छाय् मवःसे च्वन ला? ए, जि वने मखु धकाः घोरी जुयाः, नागराजा घोरी जुयाः, अमि न्ह्यःने सभाखय् जि च्वने मज्यू, जि वनाः छु याये? अले इपिं दक्व गय् जक बांलाःपिं, गय् च्वं ला नागराजापिं, नागराजापिं गय् गय् च्वंपिं बांबांलाःपिं, यक्व तिसा वसः तयाच्वंपिं नाग धाइपिं ला यक्व शक्ति दुपिं का। मला छ्यनय् फना दइ, मणि दइ, धारा रूप धारण याये फुपिं। अय्‌पिं नागराजतय् न्ह्यःने जि वने मखु धकाः च्वनाच्वन। उत उत साल हयाः स्वयम्भुइ थ्यंक थथे याये धकाः स्वलं मवः। फुक्कसिया नागराजपिन्सं थःगु हि भचा भचा बिल। फुक्कं थुल। अले व नागराजयात बल्ल बल्ल अय्‌सा जि थन तक वये धकाः धयाः साल हयाः क्वय् तयातःगु दु का। कर्कोट नागराजा स्वयम्भुइ क्वय्‌सं दु धकाः धाइ। स्वयम्भुइ क्वय् कर्कोट नागराजा अन क्वय् तक हयाः भुइख्यलय् अन तयाः, अय्‌सा गुरु, आः छु याये, थन जिं चिना हयातयागु दु, नागपासं चिना हयातयागु छु याये? का उइत अन हे तया या, थ्व वइ मखुत धकाः धयाः अन हे तुं हानं अन तुं हि कयाः मण्डल दय्‌काः अन हे पुजा यानाः तयाः कर्कोट नागराजा हि ज्वना वयाः थन तयाः अले नागसूत्र दय्‌कल। हँ, सही यात इमिसं, नागराजपिन्सं सही यात। उके सही यानातःगु दु। अले व सही यानाः व किताब शान्तिपुरी दुने तयातल। अले बेला बखतय् वा वय्‌केगु धइगु उन्त व सफू हयाः शान्तिपुरी दुने च्वंगु सफू हयाः थन नेवालय् पात धायेवं वा वइ। लिपा ला अय् छुं यानाच्वने म्वाके लागि शान्तिकरार गुरुं अय् याना बिज्यानातःगु। थ्व वा मवयाः थन नेपालय् तसकं दुःख जुल। अले व किताब ला अन दु धकाः धाइ, शान्तिपुरी दुने धाइ। अय् प्रताप मल्लया पालय् छकः नं हानं वा मवल। प्रताप मल्लया पालय् वा मवःगुलिं यानाः व सफूत पित हयाः का वा वय्‌के माल धकाः धयाः सफू काः वं प्रताप मल्लं। कायाः पित हयाः सफल यात। हला, पित हयाः नेवालय् पा जक पाः वल, च्वय् ला आकाशय् ला ग्वरारारारा न्याना वल। अले हाकु सुपाँय् थाहां वल, वा वल। सफू हानं दुने यंकाः तालं गयाः अन हे दुने तयातःगु दु। आः नाग अय् सूत्र अय् किताब दु। नागसूत्र अय् जप यात कि ब्वन कि चाहिँ वा वइ। कर्कोट नागराज धइम्ह गुलि तक कडाम्ह धइगु सिधु। तसकं कडा। हला। अय्‌म्ह कर्कोट नागराजयात हयेत तसकं थाकु। सुनानं हये फइ मखु। अय्‌म्ह कर्कोट नागराजा आः सुनां गनस्यां हये फइ ले धकाः झीगु देशय् त्वाःपति नन्तपति च्वय्‌का छ्व ले, च्वय्‌का छ्व, कर्कोट नागराजा हयेगु छगू उपाय या ले धकाः धायेवल। अले सकस्यां मन्त्री कोतवालपिं सारा वनाः च्वय्का वन, देश देशपतिं च्वय्का वन। हला, थःगु थासय् त्वाः ननी, चुक सारा थासय् च्वय्का वंसेंलि अन च्वंपिं देशय् च्वंपिं छम्ह आः दक्व व देशय् ला दक्व गरिब जुयाच्वंच्वन नि। गरिब जुयाच्वंच्वंगुलिं व छम्ह गुम्ह उच्चातन वैद्य धकाः धाइम्ह, हला, नागयात साधना यानाः, नाग साधना यानाः नागयात साला हये फुम्ह। अय् वैद्य छम्ह दयाच्वंच्वंगु, व वैद्यं जिं फु, जिं फु का, जितः धिबा बी धकाः धाःसा जिं याना हये धकाः धयाः धिबाया लोभं वयाः धाःवसेंलि, अले कासा आः गुलि खर्च माः बियाछ्व धाल। अले 1000 का सहायता दु ला। उ बखतय् 1000 धइगु ला यक्व नि, हला। 7 पुस्ता नयेत गाक्क। 7 पुस्ता नयेत गाक्क, आः गुलि जक धन सम्पत्ति दइ। 7 पुस्ता नयेक लुँयागु भू, मला, बी धकाः धायेवल। व ला लोभं व सुरय् वइत छुइल, सुरय् 1000 दां, 1000 का सहायता दां बिल। व ज्वनाः नाग साधना यायेत माःगु सारा सम्पूर्ण सारदामत, हला, विधि विधान थें गुगु यायेमाःगु पशुका माल, अय् चाहिँ नि झी वज्रकिल धाइ दु का। वज्रकिल धाइ, थौंकन्हय् फुर्पा धाइ का, सेंतसं फुर्पा धाइ, अज्याःगु वज्रकिल दु का ला। अज्याःगु वज्रकिल, फुर्पा, नाग साधना यायेत माःगु सामानत गुलि नं दइच्वंगु हला। पुजा यायेत माःगु, साधना यायेमाःगु, जप यायेमाःगु, ध्यान यायेमाःगु, अज्याःगु फुक्कं ज्वनाः व नाग साधना याये धकाः अन देशय् वन। आः ठीक छ नि, अन ला। थनंलि विषादि वैद्यनं नाना प्रकारणं पर्वत जंगल ग्राम नगर निगम लग्न याना वन। कथं उत्तर पाञ्चाली देशया समीपसं थ्यंकाः पुखूया थिसं थ्यंकाः वल वन। छचाःखेलं स्वयाव पुखूया लक्षण स्वये धुंकाः स्वयाव खयर सीकाव किरण दय्काव पुखुलिसं छचाःखेलं किरण तानाव पञ्चसूत्रकानं हिनाव तारं तानाव पूर्वाभिमुख यानाव जग्यात। जग्या धुंकाव नाग साधन यानाव जोग यानाव च्वन। थ्व बेलस पुखुलिसं लख दाया वल। थ्व बेलस पुखुलिसं लख दाया वयाः अन च्वंपिं जलजन्तु, हितिमंगः, ग्वँजु, कापल्य, न्या, सर्प इत्यादि लख दाया वःगुलिं डाहा जुयाव सह याना सह याये मफयाव गुलिसिं मृत्यु जुयावन, गुलिसिं च्वँच्वँ त्यानावन। थस थस पायाव च्वनावन। थ्व बेलस झनझन लख दाया वल। कर्कोट नागराजाया च्वन थास नागबाससं च्वनागु छेँसं दग्धमान जुयावल। थ्व बेलस कर्कोट नागराजां धाल, हा दैव, गथिनौ विपरीत जुया खनी, सुसु चाण्डालं पापात्मा थथिनौ प्रकारं दग्धमान जुइक थ्व लख दाय्का वल। आव जि गन वने, थुगु थानसं च्वने हा दैव धकं नाना प्रकारं हालाव हाहाकार यानाव नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय धकं नाम कयाव, भो परमेश्वर, जितः महा दुःख जुल, जिगु उपरसं करुणा तयेमाल, रक्षा यायेमाल, बिज्याहुँ धकं नाना प्रकारं विलाप यानाव च्वन। अतिनं दुःख झसुकार तयाव बरोबर बुद्ध धर्मया संघया नां कयाव च्वन। थ्व बेलस विषादि वैद्यया नाना प्रकारं जोग यानाव लख दाय्काव बियाव कर्कोटक नाग पिकाये मफयाव अत्यन्त क्रोध पिकयाव हनं जोग यानाव च्वन। थनंलि सारा ख्वल ब्याधा निमनं अनेक अनेक देश ग्राम नगर निगम पाखा पर्वत जंगल वनान्तर हिलाव शिकार वनागु च्वंपिं नं दैवया संजोगनं थ्वपनिसिं नं सुनानं नापलाये मफयाः हनं पंक्षी पशुपनि नं मखनाव पित्याकौलिं प्यास चाःगुलिं नं अतिनं पीडा जुयाव उखें थुखें स्वयाव कथं थें पुखूया समीपसं थ्यंकल वनाव लख त्वने धकं पुखुली क्वहां वनाव स्वक बेलस पुखुलिया लख दक्वं दायाव च्वंगु खनाव अद्भुत आश्चर्य चायाव सारक ब्याधानं किजा फलक ब्याधायात धाल, भो किजा, स्व स्व, गथिनौ आश्चर्य जुल, थथिनौ निर्मल जुयाच्वंगु लख अन थी नापं मजिक क्वानाव दासि वयाच्वन। अन जलजन्तुपिं नं असंख्य सिनाव च्वनागु नं खनाव हे किजा, स्व स्व धकं धाल। थ्वते दाजु सारकया भाखा न्यनाव किजा फलकं धाल, भो दाजु, छाय् नं धाःथें छं धाःथें नं खत थुका, थ्व पुखुली नं अद्भुत जुयाच्वन खः। भो दाजु, दुर्जन छम्हसिनं छु कर्म याये मयात, थथे लख दाया मदु। थ्व लख त्वने मजिक थुगु थानसं सुसु दुखें स्वल वने न्हुयो धकं धायाव साल ख्वल ब्याधा निम्हसिनं धनुक ताछायाव पुखुलिनं थाहां वयाव हिलाव स्वल जुल। थ्व बेलस विषादि वैद्य बन जग्य यानाव जोग यानाच्वंगु खनाव थ्व ब्याधा निम्हस्यां विषादि वैद्यया थास वनाव सारक ब्याधानं फलक ब्याधा धाल, भो किजा, थ्व चाण्डाल पापिष्टया कर्मनं थुका थुगुलिसं लख दायाव च्वन खनी। थ्व खः का धकं थ्वयात थथे म्वःच्वकाः फुक्काव छ्वयेमाल नुयो धकं धायाव थ्व दाजुया भाखा न्यनाव नु नु धकं धायाव, अरे अरे पापिष्ट चाण्डाल जोग यानाच्वंम्ह, थथिनं निर्मल जुयाच्वंगु लख छाय् छं दाय्का बिया जलजन्तुपिं स्याना बिया, रे रे पापिष्ट चाण्डाल, तःलखं नं न्हापाय् थें शीतल यानाव जलजन्तुपिं नं म्वाका बीमाल। म्वाका मबिलसा छन्त थथें प्राण कायेगु जुल धकं धयाः हक्काव धनुक बाण ताछायाव जुल। खड्गनं प्रहार यायेत तयार यानाच्वन। थ्व बेलस विषादी वैद्यनं थ्व सारफलक व्याधपनिसया भाखा न्यनाव मृत्युया भयनं ग्यानाव थ्व व्याधपनिसया ख्वाल स्वयाव हताहतासनं ज्वः यानाच्वंगु दिनाव त्वलताव बिन्ति यात, भो साधुपनि, जिं थ्व लख न्हापाया थें शीतल याना बिये। थ्व जलजन्तुपनि नं म्वाका बिये। जितः स्याये मते, जितः स्याये मते, क्षमा यासेदिसें धकं बिन्ति यानाव थ्वते विषादी वैद्यनं बिन्तिया भाखा न्यनाव सारफलक व्याधं धाल, भो चाण्डाल मानुष्य, ज्वः याकम्ह छं जीवया माया दनि धयागु दुलसा काका न्हापा थें नं थ्व त्वंका ब्यु, जलजन्तुपिं दक्वं म्वाका ब्यु धकं धयाव जुक्ति याना ब्यु धकं धाल। थ्वते सारफलक व्याधपनिसया भाखा न्यनाव ज्यू धकं धयाव हनं थ्व विषादी वैद्यनं न्हापाया थें नं शीतल यायेगु जोग यानाव पुखुलिसं च्वन लख दक्व न्हापाया थें नं शीतल याना बिल। जलजन्तुपनिसं जीवदान बियाव म्वाका बिल। थ्व बेलस विषादी वैद्यनं बिन्ति यात, भो सारफलक व्याधा, छिसकरपनिसया वचन थें जिं जुलसां थुगु पुखुली लख दक्व न्हापाया थें शीतल याना बिये धुन। हनं जलजन्तुपिं दक्वं म्वाका बिये धुन। स्वयादिसें, स्वयादिसें धकं बिन्ति यात। थ्वते विषादी वैद्यया भाखा न्यनाव सारफलक व्याधपनिसया अत्यन्त प्यास चाःगुलिं नं च्वने निमित्तं हताहतासनं पुखुलिसं क्वहां वनाव स्वःक बेलस न्हापाया दुगुन्थिनं शीतल जुयाच्वंगु लख खनाव सारफलक व्याधा निम्हय्सिनं धाल, भो भो दाजु, स्व स्व, गुलित ख्वाउँसे च्वंगु, धन्य धन्य दैवया लीला धकं धयाव निम्हय्सिनं फक्व फक्व लख त्वनाव सन्तोष जुइ धुंकाव थ्व बेलस विषादी वैद्यया मनसं व्याधपनिसया भयनं मृत्युया भयनं ग्यानाव अत्यन्त त्रास चायाव थ्व विषादी वैद्य हताहतासनं दूर भुवनं थ्यंक बिस्युं वन। व कर्कोटक नागराजा काय् धकाः वःम्ह गुम्ह विषादी वैद्य खः। आः वैद्य ला साधन यायेत उखें थुखें पुखुली चा चा हिला स्वल। अले पुखुलिया खयर सीका काल। मला, खयर सीका काल। पुखुलित गन च्वंच्वंगु दइ, नागराज गन थाय् दइ, छ्यं गन, तुति गन, मखला। नागराज च्वनेगु गय् याना धकाः वं पुखुलिया अन्दाज यात, वं सीकल। अले किरण तात धाः व, मखला, किरण, किरण देव एक फुर्पा धइगु होला। थाय् थासय् किरण तात, नागराज पिहां वल धाःसा बिस्युं मफय्केत। अले पशु कानं छचाःखेलं हिन, मला। अले अन पुजा यात, जप यात, ध्यान यात, जोग यात, का नागराजयात पिकाये स्वल। हला, नागराज पिहां वल कि ज्वनेत, मला, व दक्व तन्त्र मन्त्र विद्या वं ठ्याक्क यानाच्वंच्वन। नागराज पिहां वइ ज्वने धकाः लः दाय्कल। लः दाइ वल, ग्वार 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 लः दाइ वल। अले अन च्वंपिं जलजन्तुपिं गुलि नं दइच्वंगु खः, व जलजन्तुपिं फुक्क सित धाः। लः क्वानाः, हला। अन कांपल्ले, न्या, ग्वँजु, घबाय्‌धं पुखू जुइ, हला। अले दक्व जलजन्तुपिं ला थसः थसः पायाः लँय् लँय् पुयाः लखय् च्वय् च्वय् द्यन द्यन लाः वल। अले क्वाना वना कर्कोट नागराजया गु बास यानाच्वंथाय् अन उयो छेँ, हला, कर्कोट नागराजया दरबार। अन दुने थ्यंक क्वाना वयाः कर्कोट नागराज च्वने मफयाः कर्कोट नागराजयात आपत जुल धाः। सकियो, सकियो। यो अलमल नगर, त्यहीँ बसिराख। अलमल नगर, सकियो, पाठ सकिसक्यो। कथा सकियो, यहीँ बस। व लः क्वाना कर्कोट नागराजा च्वने मफयाः आः जि छु याये हला, पिहां वने मालीगु जुल। व विषादी वैद्यनं साः धकाः ला वं सी धुंकल हला, उइत साला यंकेत, उइत ज्वना यंकेत। कर्कोट नागराजा ला सीसां पिहां वने मखु जि। यःगु जुइमा, जि सीसां पिहां वने मखु धयाः व नं च्वनाच्वन हला, धित्ता जुयाः च्वनाच्वन। अन ला लः क्वाना, लः दासि वयाः च्वने मफयाः आः कर्कोट नागराजा सीन हला। आः जि सीन, आः द सुनां बचय् याइ, आः जिगु प्राण रक्षा याइम्ह सु जुइ आः थन? हे भगवान, द रक्षा या धकाः धयाः। अले वं नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय, नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय। हे भगवान, जितः रक्षा याना बिज्याहुँ, द रक्षा याना बिज्याहुँ धकाः धयाः भगवानत स्मरण यात हला। अले त्रिरत्नया स्नान व स्मरण यासेंलि त्रिरत्न स्मरण यात। अले त्रिरत्न स्मरण याःबलय् भगवानया गु खः, अयो व भगवानया नां जक काये मात्रं इमित नं तरे जुयाच्वं। थुके सारक फलक ब्याधापिं निम्हं नं छु याः, लः त्वनीगु हला। इमित प्यास चायाच्वंगु, ताहां वयाच्वंगु, आः जि गय् याये। छु याःसा जी, गु याःसा जी, झी ला लः त्वने माल, पियाः साःगु नये पित्यानाच्वंगु, तं वइच्वंगु अथे उलि मखु ला। अय्‌पिं अन हे पुखुइ न्ह्यःने थ्यंकाः वल धाः। आः पियाः साःगुलिं ला पुखू खनेसातं ला ब्वाँय् वन इपिं। आः न्ह्याबलें न्ह्याबलें इमि लः त्वनाच्वंगु थाय्, इमिगु थाय्। हला। ब्वाँय् वनाः लः काये, लः त्वने स्वःबलय् लः ग्वार ग्वार दाइच्वंगु खन, लः पाय्‌चा क्वानाच्वंगु। अयो, ख्वाउँ स्वंगु लः सुनां याःगु जुइ थ्व? स्व, अन तारं किरण तइतःगु छकः स्व। थ्व सुं न सुं छम्ह दुर्जन, अब मखुपिं, मला मभिंपिं, अय्‌पिन्त दुर्जन धाइ। तर दुर्जनपिन्सं मयाकं ला थ्व जुइ मखु जुइ। थज्याःपिं दुर्जनपिं सु जुइ थ्व? स्व स्व नु, वइत ला ज्वनाः, थ्व लः क्वाकाः त न्याः दक्व स्यानाच्वंगु। गय् फार्मेसी च्वंगु थासय् काका स्व धाल, व विषादी वइ ला जप यानाः मखु ला ध्यान याना। काका ज्वं हुँ याका, व याका, ओहो, ध्यान यानाच्वंम्ह हुँ खन, काका ज्वं ज्वं, काका स्या स्या, काका पापा धकाः वल। आः इपिं ला ब्याधात नं खः। आः ब्याधायाके माया दइ ला? भतिचा हे माया दइ मखु ब्याधायाके। अन खनसारके भाडा कय्‌काः स्याइ नि ब्याधातय्‌सं। अकिं माया दइ मखु ब्याधातय्‌के। ब्याधायात माया छाय् दइ हला? अयो वया दुरुरु वया खर्क पाछाया। मखु ला, बानय् तये धुंकल, कय्‌की नमसं। मखु ला, ह्वारर वया का छन्त पाला स्याये धुन, छु यानागु थ्व? लः दक्वं थ्व ग्वार ग्वार दाय्‌काः थ्व थ्व मखु मखु ज्या यानाच्वनीम्ह छ। छु याःसा ला? द स्याये मते, स्याये मते, द क्षमा या, क्षमा या। जि न्हापां ख्वाउँ स्वंकाः लः, ख्वाउँ स्वंकाः थन जल ज्वनादीपिं नं जिं म्वाका बी। जितः क्षमा या, क्षमा या, जितः स्याये मते, स्याये मते धकाः बिन्ति यानाः उइ जोग याःगु दिनाः वं बिन्ति यानाच्वंसेंलि कासा का अय्‌सा न्हापा थें तुं यानाबी छं। का न्हापा थें तुं यानाबी धकाः या। इपिं तिंतिं याः हाल। अले तिंतिं याः, का का जिं यानाबी, यानाबी। स्व स्व, मखय्‌क जिं धाइ ला धकाः हानं व हानं, हानं जोग यात। मखु ला, लः दक्व ख्वाउँसे च्वनाः निर्मल जुयाः लः ला ख्वाउँसे च्वनाः, वाउँसे च्वनाः लः ला बांलाना वइ नि सफागु निर्मल। मखु ला, अथे जुयावल। अले जलजन्तुपिन्त नं जीवदान बिल। हला, जीवदान बियाः इपिं नं जलजन्तुपिं नं म्वानावल। अले म्वाना वयाः उखें थुखें चालुल जुल, जुल, जुल। अले जुइवल, का का स्व, स्व, अन स्व। क्वय् छकः स्वःसा लः दक्व ख्वाउँक बी धुन जिं। जलजन्तुपिं नं म्वाये धुंकल। मखय्‌क जिं धाइ ला, छकः थियानि स्व, द स्याये मते, स्याये मते। का का छकः स्वनि स्वय्‌क आः इमि ला पियाः सइच्वंगु दु, लः त्वने मास्ति वइच्वंगु दु। काचा काचा क्वहां वनाः स्वःबलय्, अकथिया स्वःबलय् लः ला ख्वाउँसे च्वनाः मखु ला, न्हापा थें तुं जुयाच्वन। अले व न्हापा थें तुं लः, ओहो, थथे जुयाच्वनेमाःगु लः, अमृत समान जुयाच्वनेमाःगु लः, थ्व विषादी वैद्यं मखु ला, गुम्ह व दुर्जनं अथे यानाः यानाच्वंगु। अय्‌या ज्यू ला व, का का लः त्वँ धाल, आः गुलि आः पियाः सःगुलिं इमिसं पासः पासः लः त्वन। पासः पासः लः त्वनाच्वन। आः व विषादी वैद्य छु मतिइ वन, आः थुमिसं ला स्याये स्याइ। न्हाय् हे ब्याधा, आः ब्याधा ला बाकि तइ मखु, थन च्वनाः ठीक जुइ मखु ला, का बिस्युं नु धकाः वल, मखु ला। विषादी वैद्य ला दूर भुवन तक बिस्युं धाः। अयो मौका छ्वबय् यानाः, हला, मौका छ्वबय् यानाः दूर भुवन तक बिस्युं। इपिं गुखः निम्ह सारक फलक ब्याधा निम्हय्‌सिनं माक्व लः त्वने, माक्व लः त्वने धुंकाः आः थुइत ला मस्यासें त्वःते मखु, आः थ्व गन वनाच्वन जुइ धकाः इपिं नं थाहां वयाः उइत माः वयाच्वन। उइत मालाः उखें थुखें खनके स्यायेगु, मखु ला, धनुकं कय्‌काः स्यायेगु, खड्गं पाला छ्वयेगु धकाः इपिं ला तं चायाः, इमि ला तं वइच्वंगु दु नि, मखु ला। व तं ला भचा लन, अय्‌सां नं स्याये स्याये धकाः ब्याधाया ला अय् मति वइच्वन। व लखय् दुने च्वंम्ह कर्कोट नागराजयात छु जुल ले? हला, अयो ग्वार ग्वार दयाः सिया सीत्यंम्ह कर्कोट नागराजा म्वात। ख्वाउँसे सुनां याःगु जुइ थ्व? सुनां याना जू थ्व? धाले सुं न सुं मनूतय्‌सं याःगु जुइ। क्वाक्क लः क्वाकाः स्यानागु खः। नागराजा च्वने मफय्‌काः नागराजा थकायाः यंके धकाः स्वःम्ह नं व दुर्जनम्ह, हला, विषादी वैद्य। ख्वाउँसे च्वंकूम्ह नं अय्‌म्ह हे मनू। अकिं अय्‌पिं सु जुइ धकाः धयाः कर्कोट नागराजां व मनूयात जिं मित्र भाःपा याये धकाः धयाः व गुखः अय् मतिइ तयाः कर्कोट नागराजा व थौंयात खँ थन हे क्वचाय्‌के ला। आः थौं चाहिँ टाइम वने धुंकल, हला, टाइम मदये धुंकल नि, झीके समय मदये धुंकल, न्ह्याबलें झी 2 बजे तक यायेगु खः। आः थुके बाकी चाहिँ कन्हय् कन्हय् जुल का। ग्वाहालि याःपिं मनूत गुखः, चन्दा बियाः ग्वाहालि याःपिं झीत इमित छकः साधुवाद बी। अपिं सु सु धायेबलय् द न्हाचः सुथय् धाःगु सु धाल वना बुद्धमान, हला, बुद्धमान मानन्धर उहे कलाःम्ह छम्ह, उहे कलाःम्ह, उहे कलाः मदये धुंकल, उहे कलाः मरुम्हय्‌सिगु नामं चाहिँ व यानाबी धकाः धाःगु जुल का, उइत साधुवाद दनि। अले शान्तछोरी, मनिष, मनिता, रामदेवी, शान्ता, शान्तिका फुक्क छकः हानं नां ब्वनागु खः। हेरादेवी, तीर्थमाया, अले छोरा माईदेवी, अमीर, अन्नु, अम्बिका, अम्बिका सारे, सविता, नानी छोरी, नारायण देवी, हला, दिवंगत जूपिनिगु नामं का। दिवंगत जूम्ह धर्म, शरण, माया, रत्न, डबल, जोगमाया, इमि थुपिं चाहिँ स्वर्ग वने बास लायेमाः धकाः धयाः इमि नामं नं थ्व ग्वाहालि याःगु जुल का। सोनी महर्जन, बुद्धि नारायण, शम्भु महर्जन, वर्षा महर्जन, अले थुपिं जुल। हानं मेपिं चाहिँ स्वर्गारोहण जूपिनि नामं नं धकाः लोकबहादुर, पुनमाया, सुवर्ण मचा काजिका, अले दुपिं रिता मानन्धर का, रिना मानन्धर, रितेश मानन्धर का। त थुपिं दक्वसितं दुपिं थन गुखः ग्वाहालि याःपिं इमित दक्वसितं साधुवाद का, साधु, साधु नि। भगवानया धर्मया ज्या ग्वाहालि यानाबल, जय कल्याण जुइमा, जुइमा। मरुपिं नामं यात, मरुपिं सुखावती भुवनय् बास लायेमा, दक्वसितं जय मंगल जुइमा। सकल झी भक्तजनपिं सकस्यां, गु न्यनाच्वंपिं सकस्यां, परिवारजनपिं सकस्यां रोग मदयेमा, दुःख मदयेमा, मतिइ तःगु पुरे जुइमा, याःगु ज्या सफल जुइमा, थुके पुण्यद्वारा जगत संसार सत्त्व प्राणी उद्धार जुइमा धइगु कामना यासें पुण्यानुमोदन याये। झीत ग्वाहालि याःपिं बोधि टेलिभिजन, झीत ग्वाहालि त्रियान बोधि मिडिया, हला, त्रियान मिडिया, अनं झीत ग्वाहालि याःपिं ज्ञानमाला भजन खलः च्वना, झीत महासमितिपिं, झीत ग्वाहालि याःपिं, इपिं दक्वसितं साधुवाद कनि, साधु, साधु, साधु। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं। अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं। अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं। अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। ओम वज्रसत्त्वेन मणिं पालय वज्रसत्त्वेन प्रतिस्तोत्रतो मेव।